कहता है दिल मेरा धन्यवाद प्रभु, किया तूने कार्य महान मेरे प्रभु। तूने दिया एक जीवन नया, कैसे कहूँ धन्यवाद मेरे प्रभु। तूने दिया एक जीवन नया, कैसे कहूँ धन्यवाद मेरे प्रभु। कहता है दिल मेरा धन्यवाद प्रभु, किए तूने कार्य महान मेरे प्रभु। तूने चुना एक निर्बल को, लाखों पर धन्यवाद मेरे प्रभु। ಮಾತೆ ಇಗರ್ಜಿಯ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಎಲಿಯಾಸ್ ಡಿಸೋಜರವರು ಹಾಗೂ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಶ್ರೀ ಡೆನಿಸ್ ಗೊನ್ಸಾಲಿಸ್ ಇವರು, ನಮ್ಮ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪಾನೀರು ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಶ್ರೀ ಶ್ರಾನಿ ರೊಡ್ರಿಗಸ್ ಹಾಗೂ ನಿಕಟಪೂರ್ವ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಆಲ್ವಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರು ಹಾಗೂ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಶ್ರೀಮತಿ ರುಹಿತಾ ಮಿನೆದೇಶ್ ಅವರು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಯದಿಂದ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭೆಯ ಈಗ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿದ್ದ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಬಯಸಲು ನಮ್ಮ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭೆ ಪನೀರು ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಶ್ರಾನಿ ರೊಡ್ರಿಗಸ್ ಅವರು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಇದ್ದಾರೆ. ಮೊದಲನೆಯದಾಗಿ ಸರ್ವೇಶ್ವರನಿಗೆ ವಂದಿಸುತ್ತಾ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಸರ್ವರಿಗೂ ಶುಭ ದಿನವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪನೀರ್ ಘಟಕ ಇದರ ವತಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಿದ ಇಂದಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ದಯಾಮಾತೆಯ ಇಗರ್ಜಿ ಪನೀರು ಇದರ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಡೆನಿಸ್ ವಾರಿಸ್ ಇವರಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಇವರಿಗೆ ಸ್ಟೀವನ್ ವಾಜ್ರವರು ಹೂವು ಕೊಟ್ಟು ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಶ್ರೀ ಎಲಿಯಸ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರಿಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಡಿಸೋಜರವರು ಹೂವು ಕೊಟ್ಟು ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಗೊನ್ಸಾಲ್ವಿಸ್ ಇವರಿಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಸಿಸ್ಟರ್ ಸುಶೀಲ ಸಿಕ್ವೇರ ಇವರಿಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಯೋಜನೆಗಳ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನೀಡಲಿರುವ ಪ್ರೊಫೆಸರ್ ಸ್ಟೀವನ್ ಕ್ವಾಡ್ರಸ್ ಪೆರ್ಮುದೆ ಇವರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಪಾನೀರು ಚರ್ಚಿನ ಎಲ್ಲ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೂ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಸರ್ವ ಸದಸ್ಯರನ್ನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಇಲ್ಲಿ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ದಯಾಮಾತೆ ಇಗರ್ಜಿ ಪಾನೀರು ಕ್ಯಾಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪಾನೀರು ಘಟಕರವರು ಆಯೋಜಿಸಿದ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ನಿಗಮದ ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಸಮ್ಮೇಳನವನ್ನು ಇಂದು ಆರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಮೊದಲಿಗೆ ನಮ್ಮ ಅರ್ಸಲೈನ್ ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಪಾನೀರು ಘಟಕ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾದವರಿಗೆ ಹಾರ್ಟಿ ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ. ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಹಾಗೂ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಬೇಡ್ತೇನೆ. ನೀವು ಇಲ್ಲಿ ಕೊಡುವಂಥ ಮಾಹಿತಿ ನಮ್ಮ ಪಾನೀರು ಚರ್ಚಿನ ಎಲ್ಲ ಬಂಧು ಬಳಗದವರಿಗೆ ಹಾಗೂ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ ಸಹಾಯವಾಗಲಿ. ಹಾಗೂ ಇದರ ಮೊದಲೇ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಹಾಕಿಕೊಂಡಿದ್ದರು ಹಾಗೂ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಪಾನೀರು ಚರ್ಚಲ್ಲಿ. ಆದರೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಮಿಗಿಲಾಗಿ ಇವತ್ತು ನೀವು ಇಲ್ಲಿಗೆ ಹೇಳುತ್ತೀರಿ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ಆ ಭರವಸೆಯ ಮೇಲೆ ನಾನು ಇಲ್ಲಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ್ದೇನೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಿಮ್ಮಿಂದ ನಾವು ಹಲವು ಯೋಜನೆಗಳ ವಿಷಯವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಕೇಳಲು ಉತ್ಸುಕರಾಗಿದ್ದೇವೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಿಮಗೆ ನಾನು ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ಪಾನೀರು ಘಟಕ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾದವರಿಗೆ ನೀವು ಆಯ್ದುಕೊಂಡಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾಜರಾಗಿರುವ ನಮ್ಮ ಪನೀರು ದಯಾಮಾತೆಯ ಇಗರ್ಜಿಯ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಎಲಿಯಸ್ ಡಿಸೋಜರವರು ತಮ್ಮ ಹಿತನುಡಿಗಳನ್ನು ಹೇಳಬೇಕೆಂದು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಯೋಜನವನ್ನು ಪಡೆಯಲಿಕ್ಕಾಗಿ ನಾವಿಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಇಂದು ವಿವಿಧ ಸರ್ಕಾರಿ ಸಂಪನ್ಮೂಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತಾ ಇದ್ದರೂ ಇದರ ಮಾಹಿತಿ ನಮಗೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಇರುವುದಿಲ್ಲ. ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಮಾಹಿತಿಯ ಕೊರತೆಯಿಂದಾಗಿ ಯಾವ ಸಂಪನ್ಮೂಲಗಳನ್ನು ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ಪಡೆಯಬೇಕೆಂಬ ನಮಗೆ ಮಾಹಿತಿ ಇರುವುದಿಲ್ಲ. ಅಂಥ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಪಡೆಯಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೀರಿಂಗಿಸುವಿಕೆ, ಇಂದು ಈ ಕಾಂಕ್ರೀಟೀಕರಣ, ಡಾಮರೀಕರಣ ಇದರಿಂದಾಗಿ ನಮ್ಮ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಬಿದ್ದಂಥ ಮಳೆಯ ನೀರು ಹಿಂಗಿ ಹೋಗುವುದಿಲ್ಲ. ಅಥವಾ ಹಿಂದಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಾವು ಕಾಣಬಹುದು ಈ ಮರಗಳು ಹೆಚ್ಚಾಗಿದ್ದವು. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಡಾಮರ್ ಮತ್ತು ಕಾಂಕ್ರೀಟ್
ಮಾರ್ಗಗಳು ಮತ್ತು ಕಟ್ಟಡಗಳ ಸಂಖ್ಯೆ ಕಡಿಮೆ ಇದ್ದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭೂಮಿಗೆ ಬಿದ್ದಂಥ ಮಳೆ ನಮ್ಮ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಹಿಂಗಿ ಹೋಗುತ್ತಾ ಇತ್ತು. ಆದರೆ ಇಂದು ನಾವು ಕಾಣ್ಬೋದು, ವರ್ಷದಿಂದ ವರ್ಷಕ್ಕೆ ಮಳೆಯು ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅಂತರ್ಜಲ ಸಂಪನ್ಮೂಲ ಕೂಡ ಈಗ ವರ್ಷದಿಂದ ವರ್ಷಕ್ಕೆ ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತಾ ಉಂಟು. ಸೊ ಇಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಗೆ ಮಳೆಯ ನೀರನ್ನು ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಇಂಗಿಸಬಹುದು ಎಂಬ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನಮಗೆ ಇಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿರುವಂಥ ಸಂಪನ್ಮೂಲ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ನಮಗೆ ನೀಡಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಇದರ ಸದುಪಯೋಗವನ್ನು ನಾವು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವ ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿದಂಥ ಈ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪನೀರು ಘಟಕ ಇವರಿಗೆ ನಾನು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತಾ ನನ್ನ 2 ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ನಾನು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಒಂದು 3 ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಇಲ್ಲಿ ನಡೆಯಲಿವೆ. ಮೊದಲನೇದಾಗಿ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ ಕಾನೂನಾತ್ಮಕವಾಗಿ ನಾವು ಪಡೆಯುವಂಥ ಹಲವಾರು ಸವಲತ್ತುಗಳು. ಬೇರೆ ಬೇರೆ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿದೆ, ಅದರಲ್ಲಿ ನಾವು ಕ್ರೈಸ್ತರು ಒಂದು. ಬಹುಶಃ ಈ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ಪಡೆಯಲು ನಾವು ಬಹುಶಃ ಕ್ರೈಸ್ತರು ಹಿಂದೆ ಬಿದ್ದಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಹಕ್ಕು, ಕಾನೂನಾತ್ಮಕವಾಗಿ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಕೊಡುವಂಥದ್ದು. ನಮ್ಮ ಸಮುದಾಯವನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿಪಡಿಸಲಿಕ್ಕೆ, ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಸರ್ಕಾರದವರು ಕೊಡುವಂಥ ಹಲವಾರು ಸೌಲಭ್ಯಗಳು. ಅದನ್ನು ನಾವು ಪಡೆಯಬೇಕಾದರೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಸ್ಪಷ್ಟ ಮಾಹಿತಿ ನಮಗೆ ಬೇಕು, ಒಂದು ಆಸಕ್ತಿ ನಾವು ವಹಿಸಬೇಕು, ಅದನ್ನು ನಾವು ಪಡೆಯಬೇಕು. ಹೀಗೆ ನಮ್ಮ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಮಟ್ಟವನ್ನು ನಾವು ಒಳ್ಳೆಯದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿದೆ. ನಾವು ಮುಂದೆ ಬರಬೇಕು, ಮಾಹಿತಿ ಪಡೀಬೇಕು. ನಮಗೆ ಬೇಡ ಆದರೆ ಬೇಡ, ಇತರರಿಗೆ, ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಕ್ರೈಸ್ತರಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಬಡವಂತರು ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾವು ಮುಖಂಡರು ಸ್ವಲ್ಪ ಇದ್ದವರು ಈ ಸವಲತ್ತುಗಳು ಸಿಗುವ ಹಾಗೆ ಮತ್ತು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಘಟಕದ ಸದಸ್ಯರು ಮಾಹಿತಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಈ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಸಿಗುವ ಹಾಗೆ ಪ್ರಯತ್ನಿಸಬೇಕು. ಆ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಎರಡನೇದಾಗಿ ನೀರಿಂಗಿಸುವಿಕೆ, ಭಗವಂತನ ಒಂದು ಮಹಿಮೆ ಸೃಷ್ಟಿ. ನಮ್ಮ ಬೈಬಲ್ನಲ್ಲಿ ಉತ್ಪತ್ತಿ ಗ್ರಂಥದಲ್ಲಿ ದೇವರು ಈ ಭೂಮಿಯನ್ನು ಹೇಗೆ ಸೃಷ್ಟಿಸಿದ್ದಾರೆ, ಬೇಕಾದಂತೆಲ್ಲವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವನ ಒಂದು ಭಗವಂತನ ಸೃಷ್ಟಿ. ಬಹುಶಃ ಮನುಷ್ಯನ ಒಂದು ದುರಾಸೆ, ಸ್ವಾರ್ಥದಿಂದ ಇವತ್ತು ನೀರು ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ, ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಅದರ ಜಲಮಟ್ಟ ಕಡಿಮೆ ಆಗುತ್ತಾ ಹೋಗ್ತದೆ. ಅದನ್ನು ನಾವು ಏರಿಸಬೇಕು. ನನಗೆ ಅಲ್ಲ, ನಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ನೀರು ಸಿಗುವಂತಾಗಬೇಕು. ಹಣ ಉಂಟು, ಓಪನ್ ವೆಲ್ ಇಲ್ಲಾಂದರೆ ಬೋರ್ವೆಲ್ ಮಾಡ್ತೇನೆ, ಅದು ಒಂದು ಎಲ್ರಿಗೆ ಬೇಕು. ಬಡವರು, ಶ್ರೀಮಂತರು, ಬುದ್ಧಿವಂತರು, ಬಡವರು ಎಲ್ಲರಿಗೆ ನೀರು ಬೇಕು. ಬೇಕಾದರೆ ಇವತ್ತು ಆ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕೆಂದರೆ ವಿವಿಧ ಕಾರಣಗಳಿಗೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ನೀರಿನ ಜಲಮಟ್ಟ, ನೀರಿನ ಮಟ್ಟ ನಾವು ತಿಳಿದಾಗೆ ಕೆಳಗೆ ಮತ್ತು ಕೆಳಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಬೋರ್ವೆಲ್ ಸಹ ಇವತ್ತು ಮಾಡುವಾಗ ನಾವು ತುಂಬ ಅಡಿ ಹೋಗಬೇಕಾಗ್ತದೆ. ಬಹುಶಃ ಮುಂದೆ ಒಂದು ದಿನ ಈ ನೀರು ಬತ್ತಿ ಹೋಗ್ಬೋದು, ಸಿಗದಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸಹ ಬರ್ಬೋದು ಅಂತ ನನಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಈ ನೀರು ಮೊದಲು ಹೇಗೆ ಪ್ರಕೃತಿ ಸೇರ್ತಿತ್ತು, ಒಳಗೆ ಹೋಗ್ತಿತ್ತು ಭೂಮಿಯ, ಅದು ಕಡಿಮೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಹಲವಾರು ಕಾರಣಗಳಿಗೋಸ್ಕರ. ಅದನ್ನು ಬಗ್ಗೆ ನಾವು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು. ನೀರು ಇಂಗಿಸುವಿಕೆ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗದಲ್ಲಿ ಸಹ ನಾವು ಮಾಡ್ಬೋದು. ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬೇಕು, ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ರೂಪಿಸಬೇಕು. ನಮ್ಮ ಸ್ವಲ್ಪ ಸಣ್ಣ ಜಾಗದಲ್ಲಾದರೂ ಸಹ ಇಂಥ ಒಂದು ನೀರಿಂಗಿಸುವಿಕೆ ವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ನಾವು ಮಾಡಿದರೆ ಎಲ್ಲರೂ, ನಮಗೂ ನೀರು ಸಿಗ್ಬೋದು, ಇತರರಿಗೂ, ನಮ್ಮ ನೆರೆಕರೆಯವರಿಗೂ ನೀರು ಸಿಗುವಂತಾಗ್ಬೋದು. ನೀರಿನ ಅಂಶ ಈ ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ. ಇವತ್ತು ಪಡೆಯುವಂಥ ಮಾಹಿತಿ ನಮಗೆ ಸಹಕಾರಿಯಾಗಲಿ, ಅದನ್ನು ಪಡೆಯೋಣ. ಏನಾದರೂ ಸ್ವಲ್ಪ ಮಾಡೋಣ, ಇಲ್ಲೇ ಬಿಟ್ಟು ಹೋಗಬೇಡಿ. ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆಯೋಣ, ಹೋಗುವಾಗ ಕೊಂಡು ಹೋಗೋಣ, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಅದನ್ನು ಜಾರಿ ಮಾಡೋಣ. ನಾನು ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಲಿ. ಭಗವಂತನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಆಶೀರ್ವಾದಿಸಲಿ. ನಮಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರೊಫೆಸರ್ ಸ್ಟೀವನ್ ಕ್ವಾಡ್ರಸ್ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಸವಲತ್ತುಗಳು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಭಾಳ
ಒಂದು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆಯೋಣ. ನೀರು ಇಂಗಿಸುವಿಕೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಇನ್ನೊಬ್ಬರು ಮಾಹಿತಿದಾರರು ಬರಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈ ಮಾಹಿತಿ ಎಲ್ಲವನ್ನು ನಾವು ಪಡೆಯೋಣ, ಕೇಳೋಣ, ಉಪಯೋಗಿಸೋಣ. ನಮ್ಮ ಈ ಸಮುದಾಯದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ, ನೀರಿನ ಅಂಶ ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಆಗಲಿ, ಅದನ್ನು ಮಾಡೋಣ ಎಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದಂಥ ಮಾಹಿತಿದಾರರಿಗೆ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಬೇಡುತ್ತೇನೆ. ಈ ಇಡೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. Gratitude makes a sense of our past, brings peace for today and creates a vision for tomorrow. ಧನ್ಯವಾದ ಸಮರ್ಪಣೆ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಇಂದಿನ ಶಾಂತಿ ಹಾಗೂ ಮುಂದಿನ ಗುರಿ. ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳೇ, ಗಣ್ಯರೇ, ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಸಭಿಕರೇ, ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪಾನೀರು ಘಟಕ ಇದರ ವತಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಿದ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಭಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ನಾನವನ್ನು ವಹಿಸಿ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭ ಹಾರೈಸಿದ ದಯಾಮಾತೆ ಇಗರ್ಜಿ ಪಾನೀರು ಇದರ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಹಾಗೂ ಕಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಪಾನೀರು ಘಟಕದ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಡೆನಿಸ್ ಸುವಾರಿಸ್ ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಘಟಕದ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಕಳೆದ 35 ವರ್ಷಗಳಿಂದ ಸಂಪರ್ಕದಲ್ಲಿರುವ ಈ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಡೆನಿಸ್ ಸುವಾರಿಸ್ ಅವರೇ, ಅರ್ಸಲೈನ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ಕನ್ ಧರ್ಮ ಸಂಘಟನೆಯ ಮಹಾ ಮುಖ್ಯಸ್ಥರಾದ ಅತಿವಂದನೀಯ ಸುಶೀಲಾ ಸಿಕ್ವೇರ ಅವರೇ, ನೋಡಿ, ನಾವು ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಅಡ್ರೆಸಸ್ ಬಳಸುವಾಗ ಕೆನಾನಿಕಲಿ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನಲ್ಲಿ ಸರಿ ಇರಬೇಕು, ಆಯಿತಾ? ಸಂತ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಸಿಸಿ ಅಲ್ಲ, ಅವರು ಸಂತ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಸಿಸಿಯ ಜೀವನ ರೀತಿಯನ್ನು ಅನುಸರಿಸ್ತಾರೆ. ಅರ್ಸಲೈನ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ಕನ್ ಧರ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ವಂದನೀಯ ಅಮರಸ್ಮರಣೆಯ ಅರ್ಬನ್ ಸ್ಟೈನ್ ಅವರು ಆರಂಭಿಸಿದ್ದು ಒಬ್ಬ ಜೆಸ್ವಿಟ್. ಉಳಿದೆಲ್ಲ ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರೇ, ಧರ್ಮ ಸಹೋದರರು ಇಲ್ಲಿದ್ದರೆ, ಧಾರ್ಮಿಕ ಭವನೋ, ಮುಖ್ಯವಾಗಿ ಶ್ರೀಸಾಮಾನ್ಯರೇ, ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಶ್ರೀಸಾಮಾನ್ಯರು ಒಮ್ಮೆ ಎದ್ದು ನಿಂತುಕೊಳ್ಳಿ. ಸರ್ವ ಬವಡ್ತಿ ಉಬೆರವೆ ಅಪ್ಪಡ್ಯ सर्व बवडती कॅथोलिक बवडती आणि या कामेकाक बरें मागे आपल्या विश करया. कित्याक विश करूंक सांगलें हांवें? आज पवित्र सभा आमकां एक व्हड आयतार दिता. नाही जो हांव बाप्तिस्ताचें फेस्त म्हाका दनपारां घरा वचूंक पेरमुदे, हांव पेरमुदे सो आज आमचें फेस्त लायक बावार्थ्यांचो दीस उगडास आसा गे तुमकां. lay faithful, I hate that word laity, though the church uses it still. The Sunday of the lay faithful सांगा पळ्या हांव लायक बावार्थी सांगा पळ्या. from less than a hut, इंग्लिश कळीत असल्यांक कळटा. I am from less than a hut, but I tell you today, even if I die, the government of Karnataka will pay me not less than 1 crore rupees, and every month I get 1,52,000 rupees in my account without even going to bank. या तुमकां कितें सांगता म्हळ्यार म्हजें वडपण सांगिना. म्हजें बरीच तुमकां 2 पाय, 2 दोळे, 2 हात, तुमी वा तुमच्या भुरग्यांनी म्हजें बरीच वा म्हज्याकी मुखार वचूं येता म्हूण सांगता. तितलेंच आमी कित्या वचना म्हळ्यार आमच्या पाद्र्यापांच्या, आमच्या गोळी बापाडे धाडे सांगचे, आमच्या पाद्र्यापांच्या नांवा मुखार मा बा म्हूण बरयलां पळय, ते मन अधिक बाप, पूण आमी काल चिंता माय बाप म्हूण. पाद्र्या बा तुवें बांदून दिल्या घरचे नळे फुटल्यात, आतां नळे घालूंक पयशे दी म्हणची मनोस्थिती आहा पळय, ती आमकां पाड करना. आमी कुत्तारे भितर उरल्या. हेर लोक कितलेगी मुखार वचून आसा बरें, आमी तांकां दुर्सात हांव, पूण आमचें काम आमी करिना. तर चूक कोणाची? आमी चिंतचें खालें म्हळ्यार कातोलीक इगर्ज मतां चलोवची जबाबदारी पाप साहेबाची, बिस्पांची आनी सिस्टरांची, पाद्र्यापांची म्हणून न्हय. पाप साहेबांनीच
आणि ही गजमतेच्या पत्रांनीच हांवें तें पोर राखण्यान ते बरयलां स्पश्ट सांगलां ही गरज माता चलोवची जबाबदारी लायक बावार्थ्यांची डॉगमा दोतोर्न दिवची आनी सक्रामेंत दिवची कामां मात्र याजकांची आनी धार्मिकांची. तर आमी पयले वांटेली जेजूचे राज जेजू आयिल्लो एकाच कामाक देवाचें राज बांदूंक. दुसरें पर आमी सांगचें जेजू आयिल्लो आमची सोडवण करूंक जेजू आयिल्ले आमचे पातकां मोगसून. जेजून घालें सांगलां हांव आयलां ताणें सांगलां ताचें मॅन्डेट सांगा हांगा आसले धार्मीक आसात हांव आयलां देवाचें राज बांदूंक. ताणें सांगलां की देवाचें राज मेल्या उपरांत आसा म्हण न्हू सांगलां की देवाचें राज हांगा आसा. देवाचें राज सताच्या आनी नितीचें देखून सताच्या आनी नितीचें राज बांदिचें जाल्यार आमी बळवून जायचे आनी आमी बळवून जाय जाल्यार सरकार आमकां दिता त्यो पुरो सवलत्यो आमी वापरचे. थोडे फावटी आमी सूख करता सरकारान दिवच्यो सवलत्यो हक्क न्हय वोट घालचें हक्क न्हय वोट घालचें हक्क न्हय वोट घालचें कर्तव्य न्हय. नो एक्ट और रूल और कॉन्स्टिट्यूशन सेज फ्रँचायज इज अ रायट. कोणी वाद करा हांवें सरकारी अधिकाऱ्यांकी ट्रेनिंग करतना अशें सांगचें वोटींग इज नॉट अ रायट. चकडांक वोट घालूंक ह्या देशांत रायट जाल्लें जाल्यार जैलांत असल्या काल्याक वोट घालूंक ना. तुवें वचून हांव हाका वोट घालता म्हणल्यार कुठले तुजो वोट घालचो कामंतरां वयतात. वोटींग बुथाक वचून हांव हाका वोट घालता म्हणल्यार कुठले तुका वोट घालूंक ना आउट. वोटींग घालचें तुजें कर्तव्य न्हय. तुवें वोट घालना जाल्यार तुजें लायसन्स वा रेशन कार्ड रद्द करना. पूण वोट घालची तुजी जबाबदारी. तशेंच सरकारी सवलत वापरची आनी ती आपणावची तुजी सांगा परत्यान सांगा म्हजी जबाबदारी. हांव आयच्या दिसाच्या विशयाक फाटी येता घुस्पट नाकात हो काल काल उलयता म्हणून म्हाका गोत्ता हांव कितें उलयता आसा म्हण न्हू. कित्याक म्हण हांवें जिणयेंत भोव ल्हान प्रायार मातसो सोरो पिवल्ले ताचे उपरांत पियना तशें आनी कार्याक येताना बरें दूद मात पिवचें हांवें आसूं. तर सरकारी सवलत्यो वापरची आमची जबाबदारी. हांवें सांगलें देवाचें राज बांदचें जेजून दिल्लें मिसांव ते पाद्र्यापांक दिल्लें मिसांव न्हय म्हाका पयलें दिलें सिनागोगान पयलें शिकयलें आनी जेजू पाद्र्याप न्हय जेजू लायक बावार्थी जेजू लायक बावार्थी कळ्ळें. आं तर हांवें बळ जायचें म्हळ्यार मोठो चंगीस खाना बरी जावचें न्हय शिकपान बळ जायचें. आमच्या समुदायान पयल्यान पयलें खंयच्यान बळ जायचें हर एकान शिकाचें म्हळ्यार SSLC न्हय PUC न्हय अबाव डिग्री हर एकल्या कडेन बी आसा जे बी म्हळ्यार बॅचलर्स डिग्री BA BCom BE तें मिनिमम आज तें मिनिमम आनी ताच्या चड शिकाचें आनी शिकोवंक आमी सरकारान दिवच्यो सवलत्यो वापरचे सक्कड सवलत्यो मात्र न्हय कुटुंबांत गरज आशिल्ल्या संदर्भांनी सक्कड सवलत्यो आमी वापरचे कळ्ळें गी. आनी तें वापरूंक मुखेली म्हणटल्यांनी वावर करूंक आसा. पूण आमी मुखेली करता हांव पाटलावदार कॅथोलीक बावार्थ्यांक दोन शब्द बारी लागतात खुशी जातात. एक फेथफूल आनी एक फॉलोवर. आमी शेळयो न्ही आमी पाटलावदारी आनी आमी बावार्थी दोनी शब्द काण्ण उडया. बावार्थ जियेया पाटलाव खऱ्या संगतीचो करया सताचो न्हय खऱ्या संगतीचो. देर इज डिफरन्स बिटवीन ट्रुथ अँड रियालिटी. आय विल टेल इट लेटर इफ यू वॉन्ट. कळ्ळें गी. आमी शिकचे चड शिकचे MA केल्ल्यान PhD करीचे BA केल्ल्यान MA करीचे MCom करीचे PhD केल्ल्यान पोस्ट डॉक्टरल करीचे न्ही. दुसरें शिकपा खातीर आसच्यो सर्व सवलत्यो वापरचे मात्र न्हय कुटुंबाच्या गरजेक आसच्यो सर्व सवलत्यो वापरचे. हें इतलें स्पश्ट जालें गी. हांव लायक बावार्थी हांव क्रिस्ताचो सक्ती ह्यो संगती जराल संगती स्पश्ट जालें गी. आतां आमकां कसल्यो सवलत्यो आसात त्यो खंय मेळटात. हांव तुमकां ताचे पयलीं एक घटन सांगता. हांव भोंवडो म्हळ्यार भोंवूनच आसता. दुरंत म्हळ्यार म्हज्या गोळी बापाक गोत्ता ताणें परमिशनी म्हाका उक्त्यान त्या धाडस दिलां. CBCI ना पयल्या कडेन थंय येता आतां खंयच्या DSAचेर घेता तें आसता. 6ನೇ क्लासच्या भुरग्यांक हांव न्हू बिस्पांक कार्दिनलांक पुरा सांगूंक आसचें सांगून येता. हांगा आसल्या थोड्यांक गोत्ता. तशें एक कुटुंबांत गेलो मंगळूर DSAच्या बारी बुदवंत न्ही कित्याक मायेत गरज म्हणून. जर तर फ्रँकीन आज डान्स प्रोग्राम केलें तुका फ्रँकी म्हळ्यार बेजार ना न्ही डान्स प्रोग्राम केल्लें जाल्यार हॉल बरो नुमतो न्हू तेणें पुरो रावत तें कोण ना पूण हाका येना.
ह्या नाल्यार कांय करूंक जायना पूण एक गटन सांगता तुमकां पोर एका फिरगजेक गेल्लो हांव त्या संजेर म्हाका आपयलें 2 गजाली सांगता एका चेड्याक ऑल इंडिया रँक 15,000 मेळ्ळा उडास दोरा कितले 15,000 ऑल इंडिया रँक 15,000 म्हळ्यार ताका सुपर न्युमररी कोटा खाली 1 लाख रुपयांनी ताचे MBBS जाता म्हज्या दुवेक 2,03,800 रँक ताचे 15,000 आनी OBC रँक ताचे 4,200 ताका गव्हर्मेंट ऑफ इंडिया वाटल्यान दवरून सीट दिता कळ्ळें MBBSाक दुरंत कालनी म्हळ्यार त्या चेड्याक तो इंग्लीश मिडियमान शिकला CET डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करीचे म्हणून गोत्तूच ना ताचें CET रँक 1,200 म्हळ्यार पयल्या दिसा ताचें व्हेरिफिकेशन जायचें नीट बरयल्या नीटाची सीट मेळटा म्हणटा तो ताका इतलें कळीत ना माहिती कोरते म्हणटा हाका CET डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करूंकूच ना हांव आदल्या आयतारा वचूं ना जाल्यार ताका सीटच मेळना तो चेडो म्हाका मेळ्ळो ना जाल्यार तांच्या विगारान सांगलें म्हाका इंट्रोड्यूस केलें हाका 15,000 रँक मेळ्ळा तर तरणाटे म्हळ्यार म्हाका भारी तांचे कडेन हांव खंयच्या लेवलाक वचून जाल्यार हल्क जावन जाल्यार तांचे कडेन उलयता अक्का काल म्हणटा आमी माहिती कोरते हांव तो वचूं ना जाल्यार ताका सीटच मेळना सुपर न्युमररी कोटा कांय 1 लाख खर्च ना वर्साक 5,700 रुपये 5 वर्सांक 30,000 रुपये जायत की ही एक गजाल दुसरें आनी एका कुटुंबांत हांव गेल्लो त्या चेड्याक इंजिनियरींग करूंक मन आसा तेंय इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन ENC ताचे रँक 45,000 CETंत खंडीत गव्हर्मेंट सीट मेळटा पूण आवयन वचून एका प्रायवेट कॉलेजींत तांच्या कोणें स्टाफान सांगलें म्हणून सीट मॅनेजमेंटाची मोलाक काण गेल्या फॉर शुअर 54,000 इंजिनियरींग सिटी आसात गव्हर्मेंटाच्यो ताचे 45,000 रँक फॉर शुअर ताका गव्हर्मेंट सीट मेळटा आनी तें कुटुंब दुबळें तांणी एज्युकेर लोन काण गेलां आतां हांवें फोन केल्यार CODP डायरेक्टरा कडेन अशाक दिवनच तुवें म्हळ्यार त्या भुरग्याक प्रॉब्लेम जातात ही 2 घटना हांवें ही करी तुमकां कितें सांगलें म्हळ्यार माहिती कोरते आमकां माहीत ना आमकां खंयच्याची माहीत आसा आज संजेर खंयचें सिरियल फुटबॉलांत खंयचें तुमी आसतात हें खरी गजाल हांव खंयच्योय काणयो सांगिना हांवें आसलें एका कडेन आनी एक कडेन तुमकां त्या फिरगजेचें नांव सांगूं ना तांच्या कुटुंबाचें नांव सांगूं ना देखून आय एम सेफ ही खरी गजाल आमकां दुक्रमासाची नवी रेसिपी कळीत आसा दुक्रमास खायना जाल्यार आमी खंडीत वाचता वाळचे भाजी खावन तूं तवशीं खावन तूं दीस काडूंक जातात एक समुदाय आसा आपल्या काजराक आमी पळय सोऱ्याक खर्च करता आमी काजरांनी सोऱ्याक खर्च करता पळय त्या खर्चांत 4 काजरां कडचो एक समुदाय आसा खंयचो म्हूण हांव सांगिना पूण ह्या देशाचेर तांकां कंट्रोल आसा कित्याक म्हळ्यार तांकां कळीत आसा शिकप म्हळ्यार कितें न्ही आमकां कळीत ना सोम्यान सांगलें पळय तो एकलो गादो मोल्या आसलें पुरो विकतलो आनी दिरवें आसलो गादो मोलाक काण घेतलो आमी वाचता मात्र आमकां ताणें पवित्र पुस्तकी कळीत ना हेणें संविधानय कळीत ना ती जाल्यार घडयेन परिक्षा करून सांगीत संविधानांत कितले आर्टिकल्स हाऊ मेनी आर्टिकल्स आर देर इन द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया एनीबडी नोज even after teaching constitution to the students our students do not know that there are in original 395 articles 123 amendments tabled 101 amendments are there in the constitution of India सोडिया ते आता मुजी जाणू तुमकां सांगची नाका वांजेलांत आमकां थोडे लाईफ आसात कळ्ळें म्हळ्यार मातेवाच्या 14व्या अध्यायांत 13व्या वळीन कालें सांगलां म्हूण तें GSI आसूं दी आतां पयल्यान पयलें आमी कळीत करीचें जाल्लें कर्नाटका मायनॉरिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणलें एक आसा हें कर्नाटक सरकाराचें निगम दिस इज ए कॉर्पोरेशन लायक KSRTC KSTDC कळ्ळें सांगा पळय कर्नाटका मायनॉरिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन KMDC म्हणलो एक शब्द जर तर तुमच्या भुरग्यां कडेन एंड्रॉयड नेट आसा मोबायल आसा बेश्टें नाका जाल्लें पळोवच्या बदलाक तें एक आज पळया घरा PC आसा तें पळया जायत की कर्नाटक अल्पसंख्याक अभिवृद्धी निगम फोर्थ मायक्रो लोन सबसिडी विथ सबसिडी टर्म लोन मायक्रो फायनान्स कितलें बरें सांगलें पळया
शर्मा उंग ऐकनंत ಏನ್ ಬಿಡ ಏಕತ್ತೆ ಬಿಡ ಐ ಕೊಂಚ ಕಂಚ ಮಿಳಾರ್ ಗಡಿಯೇ ಬಿತ್ತರು ನೋವೇ ಹಿಂದಿ ಪೋದು ಸಂಗ ಬಿಡ ಫಸ್ಟ್ ಕಂಚ ಸಂಗನವೇ ಸ್ವಾವಲಂಬನ ಕಿತ್ಲೆ ದಣ ನೀ ಸ್ವಾವಲಂಬನ ಲೋನ್ ಕಡ್ಲಾ ಸಣ್ಣ ಉದ್ದಿಮೆ ಏಕ್ದಮ್ ಲಾನಿ 1 लाख भितर पुरा स्वावलंबन म्हणजे शब्द तकळटानेंगी हेरांचेर अवलंबित जावन जो अरिवू लोन काडले कोणी आसात घ्या फिरगजेंत 1 2 तुगी उरली पुरा तुमच्या फिरगजेंत गव्हर्मेंट सर्वंट्स गी मुझे बरी हांव सगळ्या गांवां स्कॉलरशिप अशें सांगता म्हज्या तुवें खंयचेंय मेळना खाली खंयच्या प्रायवेट कंपनीचे मेळाचे कॉलगेट तले मेळाचे कष्टांनी सीट कट्टा आमी 3B ते उरली सीट मात आमकां मेळची क्रिस्तांव म्हणल्या खातीर आसता बळे सांगा कोणे कडून हांगी तर तुमच्या ICOMS मुखेली आसा गे हांगा ICOMS मुखेली यू हॅव नॉट सक्सिडेड यू हॅव फेल्ड तुमच्या फिरगजेन पुरा 1.5 करोड 2 करोड अशें आसचें मनीस गी तशें जाल्यार म्हाका आपयलें वेस्ट कोणी शिकचिंत नात गी अरिवू साला योजने आसा दयाकर्न कातोलीक सभेचो अध्यक्ष कोण आसा तुमची एक जबाबदारी कालंग म्हळ्यार सगळ्या कुटुंबांची पट्टी करीचे पाद्रेपाडे वचून न्ही तुमीच बसून एक पट्टी करीचे खंयच्या कुटुंबाची खंयची गरज म्हण मस्त योजना आसात फ्रँकी कडेन बुकां म्हजे 2-3 बूक आसात महिळेरीग आगे सरकारा पोरू एकदम सगळ्यांनी काणी गेला पुजा करतात की गोत्तो ना म्हाका 2000 कॉपी अर्ध्या वरार गेल्यो संतोशाची गजाल ताच्या उपरांत काल जाल्यार गोत्तो ना ह्या चक्कड योजना खातीर हांव हाच्या विशयान डिटेल वचना कित्याक म्हळ्यार तुमी काम करचें जाल्लें म्हाका न्हय तुमी फाल्यां 10 पयशे दिवचे नाकात म्हाका दिल्यार पाटे दिता हांव 10 सरतना म्हज्या कामांक सरता पळयतात गे आज वेबसायट KMDC वेबसायट पळयतल्यात गी उण्यार उणें ताचे उपरांत त्या वेबसायटीत हांव लिंक मेळटा NMDFC नॅशनल मायनॉरिटी डेव्हलपमेंट फिनान्स कॉर्पोरेशन एक शब्द चड थंय KMDC लिंक खंयच्याक मेळटा NMDFC राष्ट्रीय अल्पसंख्यात अभिवृद्धी हणकासू निगम ते कॉर्पोरेशन म्हळ्यार व्यवहार करचो देखून तांणी लोन दिवी येता इट इज नॉट ए डिपार्टमेंट सरकाराचो इलाको न्हय तो ते निगम कळ्ळें गी देखून ते लोन दितात वाड काण घेतात एकदम उणी वाड काण घेतात आतां जेन्ना मायक्रो फायनान्सिंगाक कितले पर्संटेज लोन वाड भोव उणी थंय सबसिडी आसा एक सबसिडी आसा सेकंड गव्हर्मेंटाचो पार्ट आसा वांटो आसा निगमदिंद ಸಹಾಯಧನ ಸಿಗ್ತದೆ ಎರಡನೇದು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಕೂಡಿಕೆ ಹಣ ಸಿಗ್ತದೆ ಕಳ್ಳಂಗಿ 5% 500 रुपये असल्यार 9 रुपये तुका सरकार दिता अंतका वाड एकदम उणी कळ्ळेंगी स्वावलंबन अरिवू गंगा कल्याण मायक्रो फायनान्सिंग ताचे उपरांत क्रिश्चियन डेव्हलपमेंट परिषद ताचे तावन ही गरजांक संस्थांक मेळटा टर्म लोन स्कीम मेळटा ये एज्युकेशन लोन मेळटा विविध शिकपा खातीर कॉल सेंटर ट्रेनिंगा खातीर ट्रेनिंग स्कीम्स आसात केंद्र सरकाराची ट्रेनिंग स्कीम आसात ओके आतां गॉकडम म्हणून एक तुमकां उडास आसूंक पुरो वा वळख आसूंक पुरो मस्त काम त्या विशयान जालां गॉकडम म्हणा कालें पुरा तुमी कोणें सांगितलें म्हणना नेटाक गेल्यार पुरो आज GOKDOM बरया कालें बरया नेटांत वा एंड्रॉयड फोनान कालें बरया GOKDOM गवर्नमेंट ऑफ कर्नाटका डिपार्टमेंट ऑफ मायनॉरिटीज ये अल्पसंख्यात इलाको या इलाक्या काल सहित सबार योजना आसत आजपणी पळयतल्यात गी ह्यो 2-3 वेबसायटी सांगता हांवें पळोवंकूच जाय तुमी कल पुरो आसात तांचो फर्स्ट स्कॉलरशिप्स प्री मेट्रीक पोस्ट मेट्रीक मेरिट कम मिन्स न्ही ते सुमार जाण कितल्या जाणांक हांगा विद्यार्थी बारी उणे आसात जाल्यार कितल्या जाणांच्या भुरग्यांक पुणी प्री मेट्रीक स्कॉलरशीप मेळ्ळा एक लाना तूं कुशेन वयर केलो बारी खुशी तुमी हेरांक सांगिजे प्री मेट्रीक म्हळ्यार SSLC पयलें पोस्ट मेट्टा तूं प्रॉब्लेम आसात आमकां एक व्हडली संवय कालेंगे म्हळ्यार आमकां एक दीस मात तहसीलदार ऑफिसा वचचें आनी दिसत मेळचें आमकां जाती आदाय प्रमाणपत्र ते दवरून ते आमचे पे देगी ते गव्हर्मेंट ऑफिसर्स नो गवर्नमेंट ऑफिसर इज अ सर्वेंट ऑफ ದಿ ಸ್ಟೇಟ್ ಕಳ್ಳಂಗಿ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನಿಮ್ಮ ಅಥವಾ ಸರ್ಕಾರದ ನೌಕರರಲ್ಲ ಅವರು ಅಧಿಕಾರಿಗಳು ಅವರು ಸ್ಥಾನಪನ್ನರಾಗಿರುವುದು ನಿಮ್ಮ
ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕಾದವರು ನೀವು ಓಟ್ ಹಾಕ್ತಿರಲ್ಲ. ಯಾವುದೇ ಒಬ್ಬ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಯನ್ನು ನೀವು ಓಟ್ ಹಾಕಿ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ, ಮಾಡಿದ್ದೀರಾ? ಅವರು ಸರಕಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಬೇಕಾದವರು. ನನ್ನ ದಾಖಲೆ ಬೇಕಾದರೆ ನಾನು ಪ್ರಯತ್ನಿಸಬೇಕು. ಅವೇ ವಾವ್ರಕರಿಜೆ ನಂಗೆ ಅವೇ ವಾವ್ರಕರ್ನದಲ್ಲರು ಬೆಷ್ಟೆ ಮಕ ಎಕ್ಕ ಅಣ್ಣದಿನ ಅಂದ್ಕೊಣಿ. ಕಿತ್ಲೆ ಜನ ಕಡೆ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ನ, ಕಿತ್ಲೆ ಜನ ಕಡೆ ಪ್ಯಾನ್ ಕಾರ್ಡ್ನ, कितले जाणां कडेन रेशन कार्ड ना. हे कॅथोलिक सोबेचें काम. जर तर तुजें रेशन कार्ड ना ताणें आनी दिवचें न्ही. तूं हें करीजे, तूं हें करीजे तुजें रेशन कार्ड नेंगी. मुख्य जावन SLC पास जाल्ल्यां कडेन SLC मार्क्स कार्ड आसचे, आधार कार्ड खंडीत आसचे. आज पॅन कार्ड ऑप्शनल आसल्यार बरें आसचे, पासपोर्ट आसचे आसल्यार बरो, रेशन कार्ड खंडीत आसचे नेंगी. त्या दळा मात पूर सवलत्यो काडूंक जातात, नातल्या बेश्टे मुखार वचूंक जायना. सो इलाक्याच्यो सवलत्यो काडले. फर्स्ट इज स्कॉलरशीप. ती अर्जी घाली जे आमी त्या त्या वेळार पळोवन नेटान पळयते आसा जे तेंपरा. ताचे उपरांत रिएम्बर्समेंट. रिएम्बर्समेंट म्हळ्यार फीज पाटी बांदतात. सरकार तुवें बांदलो इस्कलाचो फीज पाटी बांदता. म्हळ्यार तुका मेळचो ना, तुवें बांदलाय नेंगे, तातूंत इन्स्टिट्यूशनल फीज गव्हर्मेंटाचो फीज दिवन आसना नेंगी, तो गव्हर्मेंट त्या इन्स्टिट्यूशनाक दिता. प्री मॅट्रीक हॉस्टेल्स, हॉस्टेलां आसात, पोस्ट मॅट्रीक हॉस्टेलां आसात. दुरंत कालंग म्हळ्यार आमच्या भुरग्यांक आमी सरकारी कॉलेजींक धाडिना, प्रायवेट कॉलेजींक धाडटात. आमच्या कडेन भुरगीं येतात, खंयच्या गोताय क्रिस्तांव भुरगीं येतात आमच्या कॉलेजीक. पुत्तूर आमच्या कॉलेजींत 4 वर्सां जालीं नोयत कॉलेज. म्हाका सगळ्यांक नोयत कॉलेजीक धाडचें. 700 भुरगो आसा आनी आमचे इन रिजल्ट हा पळय कट फिगर थंय आसचे 2 व्हडल्या प्रायवेट कॉलेजीं परस चड. इट इज 97%. आउट रिजल्ट इज नियरली 100%. इंडिविज्युअल स्टुडंट इन आपले जनरल मेरिट रावचे 97 स्टार्ट जावन 83 रावता. आमच्या थंय 2 बॅचांत आर्ट्साक, दुसऱ्या व्हडल्या 2 कॉलेजींनी 1 बॅच. पूण एक क्रिस्तांव भुरगें ना. क्रिस्तांव पोर एकलो आयिल्लो, क्रिस्तांवांचो बापूय आनी पूत एटेस्टेशन करूंक. हांवें एटेस्ट केलें. ताका सांगलें, अळे तुमी येवचे हांगा एटेस्ट करूंक मात. आमच्या कॉलेजीक आयल्यार तुमकां फीज 3,500 BCOMाक. तेन्स प्रायवेट कॉलेजीक गेल्यार 50,000 60,000 बांदतात तुमी कुशेन. डिग्री दिवची त्यात युनिवर्सिटीन, मँगलोर युनिवर्सिटीन डिग्री चेंज जायना. एलॉशियस कॉलेजीक आनी सोडल्यार तांची डिग्री सर्टिफिकेट कांय चेंज जायना. तुमची डिग्री दिवची मँगलोर युनिवर्सिटीन गी, डिग्री दिवची त्यात युनिवर्सिटीन. हे आनंद आमचे भुरगे. कित्याक म्हळ्यार दोतोर न्हू, दोतोन शिकून उद्धार जाल्लो मात एकलोय म्हाका दिसोना येदोळ. ಅದು ಒಂದು ದುರಂತ. हांवें तुमचे कडेन सांगचें न्ही, सिस्टराक गोत्ता पास्टरल कावन्सिलांत गोळी बापा मुखार सांगतालो. दोतोन शिकून उद्धार जाल्लो मात म्हाका येदोळ पळोवंक मेळना. ती दुसरी गजाल. दोतोन शिकनातले मुख्यमंत्री जातात, आमचे मंत्री जातात, कांय सूख ना तातूं. दोतोन शिकले कांय मंत्री जाल्ले बारी उणे. ओके, ती दुसरी गजाल. आमकां सरकारी सवलत नाका, सरकारी बस नाका, सरकारी काम मात जायजे खंयच्यान वयर तो ताकी. देखून गव्हर्मेंट हॉस्टेलाक वचा. गव्हर्मेंट हॉस्टेलांनी तुमच्या भुरग्यांनी रावूं येता, गव्हर्मेंट कॉलेजींनी शिकूं येता. ह्या वर्सांत लॅपटॉप मेळटा. 3,500 रुपये फीज बांदून येवचें. हो एका वर्साक 10-15 हजारांचे स्कॉलरशीप काडून घेता. 40 हजारांचे लॅपटॉप 2 म्हयन्यांनी ताका. चिंत्या ते आमच्या भुरग्यांक मात नाका. जायत गी. मोरारजी देसाई इस्कलां आसात, क्रिश्चन डेव्हलपमेंट प्रोग्राम आसा, MPhil PhD करतल्यांक फेलोशीप आसा, आनी इवन लॉ शिकतल्यांक आतां फेलोशीप दितात, जर्नलिजम शिकतल्यांक फेलोशीप दितात. हें आतां गव्हर्मेंट ऑफ कर्नाटका मायनॉरिटी डिपार्टमेंट. तुमी एक मात मोतीन दवरा, आमकां मायनॉरिटी म्हणून जें जाल्लें गव्हर्मेंटान, आमी न्हय कळ्ळे, आमी पयल्यान पयले भारतीयरू. वी शूड बी प्राऊड दॅट वी आर इंडियन्स. आमकां त्या विशयान अभिमान आसाचे. आनी भारत सरकार आनी राज्य सरकाराच्या सर्व सवलतांक आमी काडून घेवचे. तुमी आज अल्पसंख्यातर म्हणा न्ही, अल्पसंख्यातर म्हणल्या खातीर ते आमकां मात मेळचे. आमी कर्नाटकाच्या प्रजे कडून म्हणल्या की आमकां स्कॉलरशीप मेळटात.
तुमच्या मध्ये कोणी बीडी बनतले हांव बापाय असल्यार बेजार करनाकात. बीडी पासबुकाचेर तुमच्या भुरग्यांक स्कॉलरशीप मेळटा. हेजार्डस लेबर म्हळ्यार फातर कार्मिक इलाकेतून मेळचे. फातर कंचांक ना जाल्यार खंय हॉटेलांत कॅन्टिनांत काम करच्यांक, आईस फॅक्टरींत काम करच्यांक, थळल्या भुरग्यांक फिल्म थिएटरांत काम करच्यांक कार्मिक इलाकेतून मेळटा. हें पुरो खंय तुमकां कळटा. सुलभ म्हळ्यार कर्नाटका गव्हर्मेंटाची मदर वेबसायट आसा. खंयची वेबसायट आसा? कर्नाटका बेस्ट टॅक्नॉलॉजींत आपले बारी मुखार आसा. आमचो राज्य आपले सर्व जनांगದ ಶಾಂತಿಯ ಬೀಡು निंगी ते बेश्टें सांगचें न्हय, आमी समजून घेवचें. कर्नाटका गव्हर्मेंट म्हणून घालया वेबसायटीक ओपन जाता. www. GOK.KR आसलें ती आतां गेल्यार NIC येता, नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटराक येता. ताच्या बदलाक कर्नाटका गव्हर्मेंट म्हणून तूं टायप करा, वेबसायट ओपन जाता, मदर वेबसायट. ताचे तावन ಇಲಾಖೆಗಳು म्हणून जाता. हांगा ही वेवस्था आसा म्हणून कळ्ळें जाल्यार हांव डांगल हाडतो तुमकां दाखयतें. इलाकेಗಳು म्हणले कुडले पुरा तुमी दांबले कुडले पुरा डिपार्टमेंट्स ओपन जातात. कोणाय कडेन एंड्रॉयड फोन आसा जाल्यार ट्राय करून पळया. कर्नाटका गव्हर्मेंट म्हणून गुगलांत घाला, ते धाडा मदर वेबसायट ओपन जाता. म्हळ्यार मदर वेबसायटाक लिंक ओपन जाता. ती दांबले कुडले कर्नाटकाची मदर वेबसायट ओपन जाल्यार तातूंत इलाखेಗಳು म्हणून आसा. हर एका इलाखेಗಳು गेल्यार योजनेಗಳು म्हणून आसा. स्किम्स ओडल तुमी बोक्रो एलम केलो पळय, तुमी पशुसंಗೋಪನಾ इलाखेक गेल्यार तुमकां बोक्रो दिवचें स्कीम आसा. जाती आदाय प्रमाणपत्रांत तुमकां बोक्रो करचें स्कीम न्हय, बोकड्यो दिवचें स्कीम आसा. तुमकां जागो जाय जाल्यार जागो काणकोन दितात. तुमी कृषिका जागो पावना, खाली बापाय दोन आयिल्लो 15 सेंट जागो मात्र आसा. तुमकां 2 एकरो कृषी भूमी जाय, तुमकां थंयसरी अवकाश आसा. फकत कने तें उण्या संख्यात, सुण्या संख्यात, अल्पसंख्यात, अल्पेर म्हूण ते अशें रावनाकात तुमी. ते आमचे कॉन्स्टिट्युशनल प्रोविजन. बट वी आर ऑल्सो इंडियन्स. कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडिया सेज दॅट जस्टीस फॉर ऑल. न्ही संविधान आमकां कितें दिता म्हणून भरवसो दिता, कितें दिता म्हणून भरवसो दिता. कित्याक पुरो उठून वेत्यात. आमी सांगलें बोर जालें गे मिसाक गे. न्ही तुमी एक कदेल आड गेल्यार म्हाका कळटा हें पुरो म्हणून हांव रावयतां. पुरो जाल्यार सांगेत जायत गे, म्हाका कांय प्रॉब्लेम ना. पातळ जाल्यार पान पळय, दाट जाल्यार पळय म्हणच्या जाती सो जायत गे. मिसा न्ही ओके. तर आतां संविधाना पळय स्पश्ट सांगता कितें दिता म्हणून. इक्वॅलिटी, लिबर्टी, फ्रेटर्निटी एंड जस्टीस. तशें म्हणटाना आमी क्रिस्तांव म्हणल्या खातीर मेळचे सवलत्यो मात न्हय, आमी भारतीय म्हणल्या खातीर मेळच्यो सवलत्योय आमी आपणावंक आसात. कळ्ळें गी. रिजर्वेशन सेंट्रलान धाडल्या तुमकां थोड्यो संगती भारी गरजेच्यो आवय बापांक सांगचे पडटात. सेंट्रल गव्हर्मेंटाक तुमी रिजर्वेशन क्लेम करूंक जायना. IBPS इंडियन बँकिंग पर्सनल सिस्टम पळय ताका तुमी एखाद्या वेळा तुमची भुरगीं अर्जी घालतात जाल्यार थंय 3B म्हणून घालनो जो. सेंट्रल गव्हर्मेंटाक आमी जनरल कॅटेगरी, पूण स्टेट गव्हर्मेंटाक मात्र आमी 3B. कळ्ळें गी. तशें सेंट्रल गव्हर्मेंटाचे प्रोजेक्ट्स खंयचे आसा. इंदिरा आवास योजना एकल्याक घर ना, कथोलीक सभेच्या अध्यक्षाची एक जबाबदारी. एकल्याक घर ना, पाद्रापाडे फिरगजेंत वारडो काडून गरबांची गरज ना, इंदिरा आवास योजना आसा. न्ही टॉयलेट्स नात, घर आसा टॉयलेट्स नात, पंचायतान स्कीम आसा. त्या खातीर ते सर्वेस्परान मान नागल्ले बरी कोण घालनात. त्या खातीर वावर करूंक आसा. त्या खातीर गरजेचे दाखले करूंक आसात. सोंसणी खाय जाय. कळ्ळें गी. सरकारी ऑफीस म्हळ्यार आमच्या पाद्रेपाचे हें न्हय. गेल्ले कुठले फादर आमकां दिया म्हणल्यार कुठले तो दिता पळोवन कितले येता 2000. वखदाक पयशे नात. गव्हर्मेंट स्कीम आसा न्ही. स्कीम आसात की ना ते घेचे. कितले जाणांनी मेडिकल कार्ड केलां. KMCचे मेडिकल कार्ड म्हळ्यार म्हजे कडेन KMC मेडिकल कार्ड आहा. फादर मुल्लासाचें मेडिकल कार्ड आतां रेडी आसा. तें केदाळ बॅगान दत्त आसता. थोडे म्हणटात तूं जेवंक येतानाय बॅग, टॉयलेटाक येतानाय बॅग म्हणून. तें बरें बॅग आसचें बरें सांगता. त्या बॅगान ती पुरो रेडी आसाचें. फादर मुल्लास मेडिकल कार्ड कितल्या जाणां कडेन आसा. हळ्या आसा. बरी गजाल करया. न्ही मेडिकल कार्ड नासतले भोवशा 1-2 संगती. एक म्हळ्यार तांकां पिडा येना म्हणून सर्वेस्परान बरोवन दिलां. ॲक्सिडेंट जायना, पिडा येना म्हणून बरोवन दिलां. सेकंड तांचे कडेन जाय तितलो दुडू आसा. तांचें सोडा. कॉंग्रिगेशनांत हर एका सिस्टरा कडेन आसाचें. हर एका सिस्टरा कडेन
कास्ट सर्टिफिकेट आसाचे नंगी हर एका सिस्टरा कडेन वोटर आय डी आसाचे हांवें कितें सांगचें म्हळ्यार दीज आर प्रिरिक्विजिट्स टू मेक द कम्युनिटी स्ट्रॉंग इफ यू डू नॉट डू दॅट यू डोंट हॅव एनी मोरल रायट हाऊ मेनी ऑफ यू वोटेड इन द ग्रॅज्युएट्स कितले जाणांनी वोट घाला पोरू ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीन बोट दाखया अळे मुझे हें बोटी पळया यू कॅन सी द इंक 2 वोट घाल्यात हांवें मास्तर देखून फ्लोरान 2 वोट घाले तशें तांकां सांगलें हांवें इफ यू डू नॉट वोट इन द एनी इलेक्शन इफ यू डू नॉट वोट इन एनी इलेक्शन तुजें रायट नाही जावं म्हळें हांवें कर्तव्य ड्युटी नाही म्हळें बट इट इज युअर मॉरल रेस्पॉन्सिबिलिटी तूं देवा मुखार चुकलाय ओके आतां तिसरी संगती एक हांवें सांगलें मायनॉरिटी फेसिलिटीज सेकंड इज गव्हर्मेंट ऑफ इंडिया गव्हर्मेंट ऑफ कर्नाटका फेसिलिटीज कशें वेचे म्हूण सांगलें मो आतां हर एका फेसिलिटी विशयान सांगल्यार तुमकां म्हाका सगळो दीस दिचे तुमी तिसरें प्रायवेट फेसिलिटीज आसात कितलीं तुमचीं भुरगीं आसात एस.जे. जिंदाल ट्रस्टाक कोणेंय स्कॉलरशीप अर्जी घाल्या गी फेर अँड लवलीक अर्जी घाल्या गी फेर अँड लवली स्कॉलरशीप आसा चेडवां भुरग्यांक फेर अँड लवली हाडून पुसूंक वता तुमकां तांच्या लाभांत फेर अँड लवली पुसची कांय गरज ना एक इतली बदलावण जायना जायत की हांव तुमकां जाय जाल्यार तुमकां बडोवन दवरल्यार काय तांकां बडोवन दवरल्यार पूण तांच्या कंपनी विरोधांत उलयना कित्याक म्हळ्यार तांचें स्कॉलरशीप आसा कॉलगेट स्कॉलरशीप हांवें सांगलें न्ही म्हज्या धुवेक खंयचीय स्कॉलरशिपां मेळनात बट शी गॉट 1,05,000 each from Colgate Palmolive आपले दिस इज अ स्कॉलरशीप त्या बुकान आसूंक पुरो ना जाल्यार हांव तुमकां सगळे डिटेल दितां ट्रस्ट टाटा ट्रस्ट आपले ह्या देशाची ग्रेस्त ट्रस्ट कितल्या जाणांक टाटा ट्रस्ट जावन मेळ्ळा कोणाक मेळना म्हळ्यार गोतूच ना कळीतच ना अर्जी घालनात प्रोजेक्ट्स कॅथोलिक सभेन एक प्रोजेक्ट घालें जाल्यार ताका सहाय करतात ते व्हडले इन लॅक्स दीस आर देर इन इंडिया भारतांत आसात कोटक महिंद्रा जावंक पुरो रिलायन्साचे जावंक पुरो बिर्ला आदित्य बिर्ला यू नो रतन टाटा आसा पळय तो ह्या सगळ्या संवसार असो ग्रस्त मनीस जावंक साध्य आसा पूण तो जायना कित्याक गोताय तुमकां see this Ambanis will be nothing if he keeps that money for himself but 60% of his revenue is donated in charities all over India and specially to the Christian institutes he donates highly to the Christian ते खबर करनात पूण वेबसायट आसा तांची वेबसायट आसा टाटा तुमकां जाय जाल्यार तांच्या वेबसायटी दिवयेत तुमी बरोवन काणकोणचे आसा जाल्यार ते परत तुमी सोदीचे हांवें सांगल्या उपरांत Inspire Scholarship, Government of India, Inspire Scholarship. बरोवन काण घेतात की तुम्ही चेवेनिंग CHEVENING चेवेनिंग स्कॉलरशिप KC महिंद्रा एज्युकेशन ट्रस्ट विद्यार्थ्यांनी बरोवन काण घेतले KC महिंद्रा एज्युकेशन ट्रस्ट साहू SAHU साहू जैन ट्रस्ट साहू SAHU अमरचित्रकथा.com तांतू स्कॉलरशिप आसा अमरचित्रकथा ट्विंकल बुक ते बुक इकून केल्ल्या पयशांनी ताणें स्कॉलरशिप दिल्यात फेर अँड लवली सांगलें तुमकां इनलॅक्स फाउंडेशन INLAKS फाउंडेशन LIC इंडिया फाउंडेशन LIC इंडिया कोसा तांतू स्कॉलरशिप दोरबजी टाटा ट्रस्ट मस्त आसात आतां तुमकां एक सांगलें न्ही सिनियर सिटीजन्स 60 वर्सां हें सगळें तुवें आयकचें आनी त्या कुटुंबान 60 वर्सां उतरलीं 60 वर्सां उतरल्या हर एका सिस्टरान रिजिस्टर करन कार्ड काण घेजें कित्याक ट्रेन बस फ्लायट तुमकां टेलिफोन जाल्यार ऑन प्रायोरिटी सी आमी काल चिंता म्हळ्यार आमी मायनॉरिटी आमकां आमच्या जातीचें मात न्ही हे सगळे इंडियन्सांक आमी काल गेले म्हळ्यार आमचे आदल्या वर्सा 626 स्टुडंट्स आसलीं तांकां भुरग्यांक सांगलें म्हाका त्या विशयान बारी आशा थंय पुत्तूर आफ्टर सावथ तुमी खंय करियेत गे म्हळ्यार तें रजिस्ट्रेशन कोडयाळांत लालबागांत ताचे जाल्यार नंबर दिता तुमकां पीटर रोड्रिगस ऑजवल तो विजया बँकांत
AGM लेवलाक गेल्लो ऑफिसर आतां थंय काम करता रिटायर्ड जाल्या उपरांत बरो मनीस. ही वर्कड विथ CBI ऑल्सो. हांवें फॉर्म करून दिलें एका भुरग्यांनी 10 जाणां एबोव 60च्यांक आयडेंटिफाय कर आनी दिजे तितलेंच काम तांकां. पुत्तूर आसा आफ्टर मँगलोर इट पुत्तूर. भुरग्यांनी दोगां तेगां 10 जाणां आयडियल नंबर एकलें दोगां तेगां आयल्यार पुत्तूर तालुकाचे तितलीं जाणां रिजिस्टर जालीं तेंगी. एक पावटी कार्ड गेल्यार मागीर ते रिन्यूवल मात्र आमकां नाका कोणें राखचें शी तें की बसार तितलें इट्स नॉट अ बिग डील नेंगी आमचे कडेन पयशे आहात नेंगी आमी बारीक ग्रेस्त. तुमकां स्पश्ट सांगता मंगळुरी कॅथोलिक आपले मंक्री लोक ताचे इतलो दुबळो लोक इंडियान आनी एक मेळना. शिकपान दुबळो, शातेन दुबळो, दुडवान दुबळो. तुमी ओप्पा या ओप्पान अशें रावा. शिकपान दुबळो. आमचे कडेन कितले पोस्ट डॉक्टर आहात? 10 जाणां ते. मागीर कितले प्रोफेसर्स आसात? प्रोफेसर्स बेश्टे प्रोफेसर म्हणटा कितले आसात? प्रायमरी स्कुलान ती नॉर्थान प्रोफेसर म्हणटा. कितले वायस चान्सलर आसात? आमचे इतलो अस्कत कोण ना पूण आमी दाखोवचें व्हडलें गरबांचें. तुम्ही फादर क्लिफर्डाचो एक सेर्मन आयकचे त्या रोसा विशयान आयकलें आसतलो तुमी वॉट्सॅपान आयला. 5 वर्सां मागीर जेवतना सुके मसल्याची कडी मात्र. पशुसंगोपने हर एका डिपार्टमेंटांत स्किम्स आसात ते हांवें सांगितले म्हणना. तुमी एक पावटी दया करून karnataka.gov.in नाल्यार कर्नाटका गव्हर्मेंट म्हणून गेला ते मदर वेबसायट ओपन जाता ताचे जावन इलाकेಗಳು म्हणून तुमी क्लिक केल्या पुरो सगळे डिपार्टमेंटाचे स्किम्स तांच्यो योजनेಗಳು म्हणून आसा. आतां कॉलेज शिक्षण इलाके आमच्या डिपार्टमेंटांत कितें दिता? तुमी आमच्या डिपार्टमेंटाचे स्टुडंट जाल्यार तुमच्या भुरग्यांक लॅपटॉप मेळटा 40,000 फुल्ली लोडेड लॅपटॉप. सगळं इंडियान बेस्ट एज्युकेशन मटेरियल घालून दवरला न्हू. सगळं इंडियान बेस्ट टिचरान जावन क्लासी आसात बेस्ट एज्युकेशन मटेरियल. हे मटेरियल आपले तें लॅपटॉप इंडियान खंयच्या संस्थान दिना. बिकॉज दॅट इज डन बाय द आनी गव्हर्मेंट कॉलेजींनी टिचर्स आहात पळय ते म्हज्या बाप्पूच्या मावशेचो पूत त्या DSSच्या बिस्पाच्या ओनयेच्या बाप्पूच्या देराचो भाऊ म्हूण येनान ते KPSC तेंचे PhD जायचे. PhD जावन आनी कालें जावन NET पास जायचे. NET पास जाल्या उपरांत आमच्या डिपार्टमेंटाची परीक्षा ते NETच्या की बिगी म्हण तांतूं विंचून काडचे न्ही. तर टिचरां कडेन शिकोवंक नाका तुमकां व्हडली. प्रायवेट कॉलेजींनी बऱ्या कॉलेजींनी बरे टिचर आसात नाल्यार पोर आयिल्ले आसात ती दुसरी गजाल. आमकां नाका. संजीवन स्कॉलरशीप मेळटा ते आमच्या डिपार्टमेंटाचे स्कॉलरशीप प्रायवेट कॉलेजींनी शिकतल्यांक मेळटा चेडवां भुरग्यांक. कित्तूर राणी चेन्नम्मा स्कॉलरशीप मेळटा. सर CV रामन स्कॉलरशीप मेळटा. कौशल्य योजना आसात काले कोणाक पण हांगा संजीवन स्कॉलरशीप मेळ्ळें आसा की तूं हांवें बारी हुशार आसाय तुवें करून दिलां गे दुसऱ्यांक. तुवें दया करून हात मेळय ल्या कामान फ्रँकी बरें काम करन आसा तुमच्या कॅथोलिक सभेवट हात मेळून दुसऱ्यांक मेळचे म्हाका मात न्ही. एक उडास दवरया तो पेलो आपल्या सिसीलबायचो पूत सिसीलबायच्या भावान म्हज्या घराच्या नळ्या पुटयले जाल्यार सिसीलबायचो पूत म्हजो भाऊ. म्हाका गरज ना आज येवंची. आज आमकां फेस्त बोव मारतात घरा. 3 परां गेली घरांत हांव न्हू हांवें आसचें काही कंबा म्हणल्यार आमी वी हॅव लॉस्ट अवर लँड टू MRPL पूण एक घर आसा थंय आमी फेस्त करता. जाल्यार हांव हांगा आयलां कित्याक म्हळ्यार फाल्यां तुमी 50,000 न्ही कितले लाखांनी स्कॉलरशीप काडून घ्या म्हाका दिनाकात. विद्यासिरी योजनेंत लाखांनी स्कॉलरशीप मेळटा. हांवें कांय 7-8 जाणांक करून दिलो. एकल्या दोगांनी फोन केला तांतूं बेजार आयना. बेजार आयकून बसल्यार आमी स्टीवन क्वॉर्टर्स हांगा येवन पावतो ना कळ्ळें. हांवें सांगलें न्ही फ्रॉम द हट आय हॅव डिस्कस्ड अँड डेलिबरेटेड विथ द कार्डिनल्स ministers IAS officers. I am from the hut. I mean less than the hut. If you go and talk to Monsignor Dennis Morris he will tell what is Stephen how he has come up. म्हाका पॅन्ट हांगातली इस्काला घेतना ताची पॅन्ट आपले आनी दितालो तो. पॅन्ट हांगातली म्हळ्यार पॅन्ट नासतना वचना मोन्सिंजराची पॅन्ट घालून कट करून पुरा एलॉशियसान आमी पुरो त्या दाडा शिकतना आतां तशें भुरगे वचूंक वचनात. म्हजी भुरगीं स्पेंड देर चॅपल्स in 2,000 rupees. म्हाका शॉक जाता. म्हज्या जिणेंत व्हडली आशा खंयची आहली गोताय तुमकां हे हांवें सांगचें म्हजी कसगी गजाल कित्याक तुमकां प्रेरेपीत करूंक म्हज्या कितल्या बऱ्या संदर्भात तुमी डू यू नो वॉट वॉज माय ग्रेटेस्ट डिझायर. आदी डामार आसलो गोताय तुमकां मार्गाक ताका पुग्गे येताले ल्हान आमी अशें चलताल्या चप्पल घालीचे म्हण त्या चप्पलाक 15 रुपये वाणांक 15 रुपये
पूण आज हांव हांगा पावलां म्हज्या की वयर तुमी पावयेत. हांव एक जुवांग बावतिस्त आशिल्ले बरी तुमी जेजू क्रिस्त हांव ताच्या वाणाचो काट सोडोवंक की पावना. आय डू नॉट नो देर मे बी सम वायस चान्सलर सिट्टींग हियर. हांगा कोणी वायस चान्सलर बसून आसूंक पुरो. ते तुमी जावयेत सर्व सवलत्यो तुमी आनी एक समुदाय जावन आमी चिंतीचे. एक समुदाय जावन आमी एकवटीत जावन चिंतीचे. आमचे मदें व्हडले उत्पादकाले म्हळ्यार आमकां मुखेली तो ताका वोट घालचो ताका ताका बसून क्लॅप मारचें. आमी ना आमच्या मदल्यान येवन नजो. आमच्या मदल्यान येयल्यार तो त्या वाड्याचो ताणें आमच्या घरा पात्र उडयला. कळ्ळें सिल्ली मनीस न्ही थोडे पोटी आमी. सिस्टर तुका बघा ना तशें. हा हांवें राखण्याक एक बरें आर्टिकल हांवें रावय जाल्यार रावयता. म्हाका सांगया स्पश्ट सांगया येता ना व्हडल्या मनशां मुखार रावंक हांव फावो न्ही. राखण्याक एक बरें आर्टिकल बरयलां लायक बावडत्यांच्या आयतारा विशयान किटाळा केल्लें शीदा बरयलां. कित्याक म्हळ्यार ह्या करावळी कर्नाटकाच्या धर्मसभे विशयान पळय सभे विशयांत बरोवंक वा उलोवंक म्हजे इतलो फावो तो कोणूच ना. 11 वर्सां उडपी DSSींत हांवें वस्ती केल्या. आतां उडपी DSS आय वॉज इन बायंदूर फॉर 8 years and in कापू फॉर 6 years 14 वर्सां. 7.5 वर्सां हांवें कारवार DSSींत वस्ती केल्या विथ मारिया गोरेट्टी सिस्टर मारिया गोरेट्टी and later in Honavar college. आनी पुत्तूरांत आतां आसा हांव. पुत्तूर DSSीची म्हाका वळख जाल्या. बेळटंगडी DSS मलंकर डायसिस आहा पळय. सो आय हॅव रिटन ए स्ट्रेट आर्टिकल प्लीज रीड दॅट. ते आमच्या सैंबा विशयान जायत गे. आतां हांवें सांगिल्लें परत्यान तुमकां स्पश्ट करता. सवालां तुमी इसारियेत. गॉकडमा विशयान सांगलें पळया. गव्हर्मेंट ऑफ कर्नाटका डिपार्टमेंट ऑफ मायनॉरिटीज अल्पसंख्याक इलाको. पयलें काल सांगलें हांवें पयले काल सांगलें KMDC मायनॉरिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. तिसरी गजाल खंयची सांगली हांवें सरकाराची योजना. राज्य सरकार केंद्र सरकाराच्या सक्कड इलाक्यांक वचचें. चवथें सांगलें प्रायवेट इन्स्टिट्यूट्स खासगी संस्थे. आतां हाच्या उपरांत तुमी दया करून सवाल विचारा. म्हाका असली एक गरज आसा दया करून विचारा. आतां हांगा पेरंट्स मातुरले आहा बापाय भुरगीं दोतोर न्ही गेली विचारा. खाली शिकपा विशयान स्कॉलरशिपा विशयान चिंती नाकात. तुमकां जर तर खंयचेय एक हांवें सांगिल्लें उडास येना जाल्यार स्कॉलरशीप जाय जाल्यार नेटाक वचून स्कॉलरशिप्स इन इंडिया म्हूण घाला. घालतल्यात गी आज संजेर अर्दे वर स्कॉलरशिप्स इन इंडिया म्हूण घाला. मस्त ओपनिंग्स येतात तांदूळ पळोवयात तुमी. हायर एज्युकेशन इन इंडिया हर एक डिफरंट आसा न्ही. हर एक आमी अप्लाय करीत. व्हेरी गुड. अळे ही एक सारकी कळत जाली गजल. तुवें हर एका स्कॉलरशिपाक एप्लाय करियेत. पूण सरकारी स्कॉलरशिप खंयचे हायेस्ट येता तें मात्र काणगेचें. तुका कशें कळचें खंयचें हायेस्ट येता म्हणून. पळय हे मस्त जाण घुसपडचे विशय तुमची भुरगीं घुसपडटात. आतां तुवें जुनांत 10 स्कॉलरशिपांक एप्लाय केली. गव्हर्मेंट ऑफ कर्नाटका स्कॉलरशिपाक एप्लाय करी जाल्यार कारे पास KAREPASS बरोवन घेया. कार ए पास KAREPASS ते आतांत पळयचे तुमी. म्हळ्यार लास्ट डेट जाल्या उपरांत रायलो होता मेले टिकेट तेका सुकायला. कळ्ळें. तुमी हेल्प करीचे भुरग्यांक. आतां तुवें जुनांत एप्लाय केलें. जर तर ते रिएम्बर्समेंट तुका कांय मांडोवन ना सीदा कॉलेजीक येता रिएम्बर्समेंट जाल्यार. स्कॉलरशीप जावन तुका ऑर्डर आयलें. तुका एक 3000 रुपयांचें स्कॉलरशीप आयलें. काल करचें तुवें 5000 एका स्कॉलरशिपा एप्लाय केलां. स्टीवन कॉड्रसान सांगलां हायेस्ट काणगेचें तें एप्लाय केलां तें मेळटा म्हण. हें सोडचें न्ही हें सोडचें मो न्हय. हें काणगेचें जायत गी. खंयचें पयलें स्कॉलरशीप येता पळय हें काणगेचें. गव्हर्मेंटाचे स्कीम खंयचेय तशेंच खंयच्याय एका कामा खातीर कितले अर्ज घालयेत. पूण पयलें आयिल्लें काणगेल्या उपरांत पोरवां आनी एक स्कॉलरशीप आयलें 2500 त्या दाळा तें कालें करीचें. गव्हर्मेंट स्कॉलरशीप हांवें सांगचें तें कालें करीचें. तें सोड सोडीचें. लॅब्स बुकाक पडल्यार राव पळय त्या कॉलेजीक वचून प्रिंसिपलाक सांगिचें अळे म्हाका तें स्कॉलरशीप आयलां हें आयलां. वय आतां बँकाक डायरेक्ट येता न्ही पाटी बांदीचे.
ते अकाउंटाक बांदूंक वेवस्था आसा ट्रेजरींत एक चालन घालून पाठीबंदची गव्हर्मेंट जाल्यार मात हांवें सांगचें परवां तुवें 3,000 काण गेलां 2,500 सोडलें परवां 5,000 रुपयांचें स्कॉलरशीप आयलें त्या धाडा कालंगरीचें तें काण घेवन डिफरन्स आहा पळय पाठीबंदीचें 5,000 काण घेचे 3,000 पाठीबंदीचे सो गव्हर्मेंटांत खंयचेंय एक स्कॉलरशीप हायेस्ट अमावंट मात्र काणगोयत विद्यासिरींत 7 लाख रुपया आयले काणगोयत पूण ताचे पयलें तेच शिकपाक तुका 2,000 रुपया आयल्या जाल्यार पाठीबंदीचे दॅट इज ऑनेस्टी पाठीबंदीन अशें मागीर सोदून काडल्या उपरांत बांदचे आसात तुका शिक्षा जायना पूण सूख जाता तुजी मॉरली रॉंग सो हायेस्ट स्कॉलरशीप काण घेचे पूण प्रायवेट स्कॉलरशिप्स कितलेय काणगोयत कळ्ळें ते तुका तें स्कॉलरशीप तुवें डिटेल्स दिल्यार बरें आतां एस.जे. जिंदाल ट्रस्टांत हांव तुका 3,000 रुपया आयले टाटा बिर्ला ट्रस्ट सॉरी टाटा ट्रस्टांत हांव तुका 5,000 रुपया आयले ते काणगोयत पुरा काणगोयत फेर एंड लवली आयल्यार काणगोयत ते कांय प्रॉब्लेम दे आर ऑल प्रायवेट कळ्ळें तुका गव्हर्मेंट जाल्यार GOV म्हूण नासता न्ही गव्हर्मेंट कितलीं जाणां हांगासर आसची MyGov.in पळयतात आतां आमचें चेडूं भुरगें बसलां ताका विचारया तुजे कडेन एंड्रॉयड फोन आसा मू व्हडली सूख तुका एंड्रॉयड फोन दिल्ली व्हडली सूख आसा मू पळय तोंड पळयतना कळटा म्हाका व्हडलें पाताक करचें बापायक सांगचें हांवें मोबायल एंड्रॉयड मोबायल दिल्यार संवसार सगळो वचून येत त्या संवसारार तें खंय गेलें कितें गेलें म्हूण पळोवंक जायना पळोवंक जाय त्या एंड्रॉयड फोनाचें पासवर्ड तुमचे कडेन आसचें घरा PC आसल्यार लॅपटॉप आसल्यार कंट्रोल H घालून हिस्ट्री पळयचें कितें म्हळ्यार मागीर भुरगीं गेलें गोपता म्हूण सांगूंक जायना वेताना पळयचें होमवर्क उतरतना पळयचें हांव एक बापाय त्या भुरग्यांचो बापाय दोगां चेडवां एक चेडको देखून हांगा आसल्या बापायन सांगचें त्या एंड्रॉयड फोनांत आज काल पुरो पळयलां WhatsApp पळयलां मू गुगलांत तुवें MyGov.in पळयलां पळय दीस इज वॉट आय एम टेलिंग आळे हें पुरो सोदून काडयत जाल्लें पूण आमकां नाका कित्याक म्हळ्यार आमकां बापाय शाबीत कुत्ताऱ्यान पोसतात कुत्ताऱ्यान पोसुल्ली कोंबी केदींच वाडना Am I wrong? If I am wrong, you can immediately stop me. म्हजे कडेन कांय अधिकार ना म्हजे कडेन आसचो म्हजो अनुभव मात तुमी उबे रावन सांगल्यार हांव ओपता आतां दया करून सवाल घाला प्लीज आतां तुज्या सगळ्यांक गरज आसचे विशय दया करून CET नीट बरया नीट मेडिकलाक आनी CET तुज्या इंजिनियरिंगाक B फार्माक पुरा आतां कितले रँक मेळना म्हूण सांगल्यार हांव तुका एक अंदाज सांगता 1 लाख नॅशनल रँक न्ही CET न्ही हें कितलें म्हणलां ग्रूप 3B आसा तुका घाला मू कॅटेगरी घाला मू नीटाक कॅटेगरी घाली येता ती एक एग्जाम ते अपॉइंटमेंट न्ही तांतू कितलें मेळना येता न्ही ना ना तशें न्ही नीट रिजल्ट येतना एक ऑल इंडिया रँक येता ताचे उपरांत कॅटेगरींत एक रँक येता तशें सांग ओके आतां 4th फर्स्ट रावंड जालें ऑल इंडियाचें तें घाल्लें कितें तांतू मेळूंक साध्य ना कित्याक म्हळ्यार ऑल इंडिया कोटा 5,000 रावल्या आनी हांव म्हाका गरज ना जाल्यार हें सकट सांग ती पळयता आनी पुरा मॅनेजमेंट सिटी काण गेल्यात सेकंड रावंडाक घालता कितें 1,000 रुपया वेसो आनी 11,000 तुका कितले बांदूंक तूं 3B मू 5,000 आनी 500 नेंगी 500 रुपया वेता एक पटी गेलो आतां 500 रुपया 5,000 फाटी मेळटा तो 5,500 बांदूंक परत्यान घालून दी जायत की आतां सुरू जाता न्ही फाल्यां 23rd 24th तुज्या एक सीट मेळटा पूण प्रायवेट सीट इन ए प्रायवेट कॉलेज दॅट इज नॉट मॅनेजमेंट सीट 7 लाख रुपयांची सीट मेळटा 7 लाख म्हळ्यार आतां डिस्कशन खंयचे केदळ ते नीटाचे रँक CETचे रँक पळोवन वता तें सुपर न्यूमररी कोटा मेळाचे जाल्यार सुपर न्यूमररी कोटा मेळाचे जाल्यार
इनकम शुड बी लेस देन 6 lakhs. हमें सांगितले 5,000 अंजने त्याचेर क्याक मेळटा म्हणलें इट शुड बी लेस देन 15,000 एटलिस्ट लेस देन 30,000 कित्याक म्हळ्यार सी टोटल सीट्स कितले इंडियांत मेडिकल सीट्स टोटल 1 लाख रुपये 1 लाख MBBSच्यो सिटी तातूंत 15% सिटी आहात पळय सेंट्रल गव्हर्मेंटाक सगळ्यो उरिल्ल्यो 35% सिटी स्टेट गव्हर्मेंटाक त्या स्टेटांत तुज्या तुवेक त्या 35%आंत मेळटा म्हूण म्हाका भोगता जायत की कित्याक म्हळ्यार त्या BDSाक ताका पुराव येतात न्ही तुज्या तुवेक मेळटा पूण आय एम नॉट ए प्रॉफेट म्हाका प्रवादी म्हणटले आसात पूण हांवें सांगचें एक 2 लाख 2.5 लाख म्हणसर मेळत बट प्रायवेट सीट इन ए प्रायवेट कॉलेज इफ दॅट इज लेस देन 50,000 दॅट वूड बी गव्हर्मेंट सीट फर्स्ट गव्हर्मेंट सीट इन ए गव्हर्मेंट कॉलेज न्ही नेक्स्ट इज गव्हर्मेंट सीट इन ए प्रायवेट कॉलेज थर्ड इज प्रायवेट सीट इन ए प्रायवेट कॉलेज ते म्हणत खंयचे कन्नडागी कन्नड मीडियम वेरी गुड प्लस रूरलगी ग्रामांतर तर तुझे ताचें सीट इन पोजिशन वयर येता तें पुरो नीटाक लेख येना ऑल इंडिया कोर्टाक लेख येना सीट वेरिफिकेशन जालें मू दॅट इज वेरी इंपॉर्टंट डॉक्युमेंट वेरिफिकेशन पुरो जालें आळे हे पुरो आमी सवलत्यो काणगेचे तुका तुजे विशयान म्हाका खुशी जाली कित्याक गोत्ताय फस्ट कन्नड मिडियमान शिकल्यार आमचे रँक वयर येता सीईटींत मागीर प्लस ग्रामांतरान शिकल्यार वयर येता न्ही आमी व्हडल्या कॉलेजीक धाडचें 98% SSLCंत ಹೊರಗೆ ಬರುವಾಗ 88% PUCಂತ 10th ಗವರ್ಮೆಂಟ್ PUCचे ರಿಸಲ್ಟ್ ಹರಿಯಕ ವರ್ಷ ತುಮಿ ಪಳೆಯ ಹೈಯೆಸ್ಟ್ ಹಂಗ ಮಾತು ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿನ ಮಾತು ಪ್ರೈವೇಟ್ ಕಾಲೇಜಿಂಚೆ ಹೋಲ್ಡ್ ಊರ್ಲೆ ಕಡೆ ಪೂರಾಷ್ಟು ಗವರ್ಮೆಂಟ್ ಕಾಲೇಜ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಇತ್ತು 560001 ಪಳೆ तांतू 5 कॉलेज आहात गव्हर्मेंटाच्यो गोत्ताय तुमकां 56 सगळ्या कर्नाटकाचे केंद्र 560001 नेगी गॅस कॉलेज सीट मेळना तुमकां MBBS सिटी बरी गॅस कॉलेजीन सीट मेळना जाल्यार गव्हर्मेंट आर्ट्स एंड सायन्स कॉलेज देखून त्यो 2 केल्यात RC कॉलेज सीट मेळना जाल्यार तुमी राखचे म्हयनो राखचे तशें ओके ती दुसरी गजाल तुज्या तें इल्ले वयर येवन सीईटीन कितलें येता पळय सीईटीन रँक कितलें 11,000 ते इंजिनियरींग रँक खंयचे मिनिमम रँक ओके त्या प्रकार वेरिफिकेशन जालां न्ही आतां राख कित्याक म्हळ्यार 28th लास्ट डेट न्ही सीईटी वेरिफिकेशन लास्ट डेट 20 इल्ले मुखार वचूंक पुरो कित्याक म्हळ्यार 3 दीस रद्द जाले न्ही तें जाल्ले कुठले ओपन करतात सीईटी लिंक ओपन करतात ती वेबसायट खंयची पळयचे बापायकी गोत्ता सजे वेबसायट खंयची कर्नाटक एग्जामिनेशन अथॉरिटी KEA.KAR.nic.in ना बताका पुरा तुझे नीट रँक आपले इट शुड बी फ्री सीट म्हळ्यार गव्हर्मेंट सीट तुझे हें कितलें आतां पळय तुवें पळयलें गी एलिजिबल फॉर SNQ पळयलें गी KEAंत डॉक्युमेंट वेरिफिकेशनाचे रिजल्ट दिला न्ही तांतूं तुका साधारण कळटा पळोवना हिंगी कितल्या तारखेर तुमचें कांय 13 तारखेर जालें 14 तारखेर ಕಳೆದ ಬಾರಿ ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವರಾಗದ ಸಮಯದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನನ್ನ ಮೊದಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನನ್ನದೇ ಆಗಿತ್ತು ಅದು ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಡಿ ಗ್ರೂಪ್ ನೌಕರರ ಮಕ್ಕಳ ಪ್ರತಿಭಾ ಪುರಸ್ಕಾರಕ್ಕೆ ಅವರು ಪ್ರಥಮವಾಗಿ ಆಗಮಿಸಿದರು ಇವತ್ತು ಕೂಡ ನಾನು ಅವರು ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿದ್ದಾರೆ ಅದೇ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ನಗರಾಭಿವೃದ್ಧಿ ಮತ್ತು ಹೊಸ ಸಚಿವರಾಗಿ ನಮ್ಮ ಇದು ದಯಾಮಾತೆಯ ಪುರಾತನ ಇದು ಚರ್ಚಿ ಅತ್ಯಂತ ಹಳ ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮಗೆ ಈ ಚರ್ಚಿಗೆ ಸಂಪೂರ್ಣ ಸಹಕಾರ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ ಇವರನ್ನು ನಮ್ಮ ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸ್ಟ್ಯಾನಿ ರಾಡ್ರಿಗಸ್ ಹೂಗುಚ್ಚಿ ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರನ್ನು ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಚುಟುಕಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಮೊದಲಿಗೆ ಶ್ರೀಯುತ ಡೆನ್ಸಿಲ್ ಡೇಸಾ ಹಾಗೂ ಶ್ರೀಮತಿ ಎವ್ಲಿನ್ ಡೇಸಾ ಇವರ ಪುತ್ರ ದಿನಾಥ್ ಡೇಸರವರು ಇವರು ಪ್ರಸ್ತುತ ಪಾದ್ವಾ ಕಾಲೇಜಿನ ಲೆಕ್ಚರರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಇವರು ಪಾಣೀರು ಚರ್ಚಿನ YCS ಹಾಗೂ ICM ಸಂಘದ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಹಾಗೂ JCI ಮಂಗಳೂರು ಇದರ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಪ್ರಸ್ತುತ ಇವರು ನಂತೂರು ಸರ್ಕಲ್ನಲ್ಲಿ ಟ್ರಾಫಿಕ್ ವಾರ್ಡನ್ ಆಗಿ ಸಾಮಾಜಿಕ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಿಸ್ವಾರ್ಥಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಿಮ್ಮ ಸೇವೆ ಗುರುತಿಸಿ ಇವತ್ತು ಕಥೋಲಿಕ ಸಭಾ ಪಾಣೀರು ಘಟಕದ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ
ಎರಡನೆಯದಾಗಿ ಶ್ರೀಯುತ ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜ ಇವರ ಪತ್ನಿಯಾದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಲೀನಾ ಡಿಸೋಜರವರು. ಅಸೈಗೋಳಿಯಲ್ಲಿ ಇವರ ನಿವಾಸ. ಇವರು ಪ್ರಸ್ತುತ ಪಾಣೀರು ಚರ್ಚಿನ SCC ಗ್ರೂಪ್ನ ಇದರ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕ್ಷೇತ್ರದ ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ಫಾರ್ಮನ್ನು ಅವರೇ ಆನ್ಲೈನ್ ಮೂಲಕ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗುವಂತೆ ಹಲವು ವರ್ಷಗಳಿಂದ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿಮಗೆ ನಾವು ಕಥೋಲಿಕ ಸಭಾ ಪಾಣೀರು ಘಟಕದ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ರೈಮಂಡ್ ಮೊಂತೇರೊರವರು. ಇವರು ಮೊದಲು ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದ ಕೆಲಸ ಅಂದರೆ ಕೃಷಿ ಕೆಲಸ. ನಂತರ ರಿಕ್ಷಾ ಚಾಲಕರಾಗಿ ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಪ್ರಸ್ತುತ ಮಂಗಳೂರಿನ ಹಂಪನಕಟ್ಟೆಯ ರಿಕ್ಷಾ ಪಾರ್ಕ್ RTO ಇಲ್ಲಿ ಟೈಮ್ ಕೀಪರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದಲ್ಲದೆ ಇವರಿಗೆ ಸತತ 2 ಬಾರಿ ಬೆಸ್ಟ್ ವರ್ಕರ್ ಇನ್ ಮೇಂಟೈನಿಂಗ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ಎಂಬ ಸನ್ಮಾನ RTOದಿಂದ ಲಭಿಸಿದೆ ಎಂದು ಹೇಳಲು ಸಂತೋಷ ಪಡುತ್ತೇನೆ. ಇವರಿಗೆ ಕಥೋಲಿಕ ಸಭಾ ಪಾಣೀರು ಘಟಕದ ಪರವಾಗಿ ಸನ್ಮಾನ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಶ್ರೀ ರೇಮಂಡ್ ಮೊಂತೇರೊ, ಶ್ರೀ ಡೆನ್ಸಿಲ್ ಡೇಸಾ, ಶ್ರೀಮತಿ ಲೀನಾ ಡಿಸೋಜ ನಿಮಗೆ ಹಾಗೂ ಸನ್ಮಾನಿಸಿದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀಯುತ ಯುಟಿ ಖದರ್ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರಿಗೆ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ವಿವಿಧ ಸವಲತ್ತಾದ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದ ನಮ್ಮ ಶಾಸಕರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೆಯೇ ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಫ್ರಾಂಕಿ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಕುಟಿನರವರು ತುಂಬ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ವಿವಿಧ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆದು ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಮಾಹಿತಿ ಸಂಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡಿ ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಬರೆದಿರುತ್ತಾರೆ. ಅವರಿಗೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಕಥೋಲಿಕ ಸಭಾ ಪನೀರ್ ಘಟಕ ಕುಟಿನ ಅವರು ಪನೀರ್ ಮೆರ್ಸಿನ್ ಮಾತೆ ಚರ್ಚಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಲ್ಪಟ್ಟ ಪಟ್ಟೋರಿವಾಳೆಯ ದಿವಂಗತ ಶಾಬಿ ಕುಟಿನ ಮತ್ತು ಶ್ರೀಮತಿ ಕ್ಯಾರೋಲಿನ್ ಡಿಸೋಜ ಅವರ ಏಕೈಕ ಪುತ್ರ ತಮ್ಮ ಕೌಟುಂಬಿಕ ಜೀವನಕ್ಕೆ ಬಾಳ ಸಂಗಾತಿಯಾಗಿ ಶ್ರೀಮತಿ ಪ್ರಮೀಳಾರೊಂದಿಗೆ ವಿವಾಹವಾಗಿ 2 ಮಕ್ಕಳೊಂದಿಗೆ ಸಂತೃಪ್ತ ಕೌಟುಂಬಿಕ ಜೀವನ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಫ್ರಾಂಕಿ ಅವರು ಸರ್ವರಿಗೂ ಚಿರಪರಿಚಿತರು. ಧಾರ್ಮಿಕ ಹಾಗೂ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಕ್ರಿಯಾಶೀಲರಾಗಿ ಸದಾ ಸೇವೆಗೆ ಮುಂದೆ. ಕಳೆದ ಹಲವು ವರ್ಷ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾಗಿ ಸೇವೆ, ICYM ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ, YCS ಸಚೇತಕರಾಗಿ, ಮಂಗಳೂರು ದಕ್ಷಿಣ ವಲಯದ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಸೇವೆ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಪನೀರ್ ಚರ್ಚಿನ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಮತ್ತು ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡಿರುವ ಕಥೋಲಿಕ ಸಭಾದ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಈಗ ನಮ್ಮ ಮುಂದಿನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಆಸೆ ಪಡೆದಂತಹ ನಮ್ಮ ಸಚಿವರು, ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಅಂದರೆ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೆಮ್ಮೆ. ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಉತ್ಸಾಹಿಯಾಗಿ ಯುವಕರಂತೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಎಷ್ಟು ರನ್ನಿಂಗಲ್ಲಿ ಸ್ಪೀಡಲ್ಲಿ ಓಡ್ತೀವೋ ಆ ಥರ ಸ್ಪೀಡಲ್ಲಿ ಓಡಿದಂಥ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಸಚಿವರಿಗೆ ನಾವು ಸನ್ಮಾನಿಸಿದರೆ ನಿಜವಾಗಲೂ ತಪ್ಪಾದೀತು. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ಧರ್ಮಗುರುಗಳು ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಕಥೋಲಿಕ ಸಭಾ ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ಅವರ ಒಂದು ಚಿರು ಪರಿಚಯವನ್ನು ಆಲ್ವಿನ್ ಡಿಸೋಜ ಅವರು ವಾಚಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಖಾದರ್ ಅವರ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚೇನು ಹೇಳಲಿಲ್ಲ. ಯಾಕೆಂದು ಹೇಳಿದರೆ ಈಗ ತಾನೇ ಫ್ರ್ಯಾಂಕ್ ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಯುಟಿ ಖಾದರ್ ಅವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಪರಿಚಯಿತರು, ಚಿರಪರಿಚಯಿತರು. ಎಲ್ಲರಿಗೆ ಜನಸಾಮಾನ್ಯ ನಡುವಲ್ಲಿ ಬೆರೆತು ಜನಸಾಮಾನ್ಯನಂತೆ ಇರುವ ಏಕೈಕ ಸಚಿವರನ್ನ ಹೆಗ್ಗಳಿಕೆಗೆ ಪಾತ್ರರಾದ ಒಬ್ಬ ಶಾಸಕರು ಯುಟಿ ಖಾದರ್ ಅವರು. ಯುಟಿ ಖಾದರ್ ಅವರು ಅವರ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಲೈಫಲ್ಲಿಯೇ ಒಂದು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಲೀಡರ್ ಆಗಿ ಹೊರಗೆ ಬಂದ ಒಬ್ಬ
ನಾಯಕರಾಗಿರುತ್ತಾರೆ. ಅವರು LLB ಮಾಡ್ತಾ ಇರುವಾಗ ಅವರ NSU ಮುಖಾಂತರ ಒಬ್ಬ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿ, ತದನಂತರ ಅವರ ತಂದೆ ಶಾಸಕರಾಗಿರುವಾಗ ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಇವರು ಒಬ್ಬ ಮಾಸ್ ಲೀಡರ್ ಆಗಿ ಹೊರಹೊಮ್ಮಿದ್ದರು. ತಂದೆಯ ಅಕಲಿಗ ಮರದ ನಂತರ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಬೈ ಇಲೆಕ್ಷನಲ್ಲಿ ಶಾಸಕರಾಗಿ ಅತ್ಯಧಿಕ ಮತದಲ್ಲಿ ಜಯಗಳಿಸಿ, ತದನಂತರ ಬಂದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಜನಸಾಮಾನ್ಯರ ಮನವನ್ನು ಗೆದ್ದು ಮಿಸ್ಕಾಲ್ ML ಎಂಬ ಪಾತ್ರಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾದರು. ನಮ್ಮ ಸಚಿವರಿಗೆ ಮಾತಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಮೊದಲು ಕಾಯಿನ್ ಫೋನ್ ಇತ್ತು. ಅವರು ಹೇಳ್ತಿದ್ರು, ನನಗೆ ನೀವು ಒಂದು ಕಾಯಿನನ್ನು ಹಾಕಿ ನನಗೆ ಒಂದು ಫೋನ್ ಮಾಡಿದರೆ ನಾನು ಎತ್ತುತ್ತೇನೆ ಅಂತೇಳಿ. ಇದು ಅವರು ಈ ಮಾತನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ಯಾರಾದರೂ ಒಂದು ಮಿಸ್ ಕಾಲ್ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರು ಫೋನ್ ತೆಗೆಯುತ್ತಿದ್ದರು. ತದನಂತರ ಬಂದ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಅವರು ಆ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ 29,000 ಮತದ ಅಂತರದಿಂದ ಗೆದ್ದು ನಮಗೆ ಕೀರ್ತಿಯನ್ನು ತಂದರು. ಈ ಕೀರ್ತಿ ಹೇಗೆಂದು ಹೇಳಿದರೆ, ಅವರು ಆಹಾರ ಸಚಿವರಾಗಿ ಪ್ರಥಮ ಬಾರಿ ಆಹಾರ ಸಚಿವರಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ನಂತರ, ಶಾಸಕರಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ನಂತರ ಆರೋಗ್ಯ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿಯೇ ಒಂದು ಆಂದೋಲನವನ್ನು ಮಾಡಿದರು. ವಿವಿಧ BPL APL ಕಾರ್ಡ್ನವರಿಗೆ ಯಾವ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಹೋದರೆ ಫ್ರೀ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟನ್ನು ಮಾಡಿದರು. ಹರೀಶ್ ಯೋಜನೆಯಿಂದ ಅನ್ವಯ ಒಂದು ಸಮಯದಲ್ಲಿ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆದರೆ ಒಬ್ಬ ಗಾಯ ಆದವನಿಗೆ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಕೊಂಡು ಹೋಗಲು ಹೆದರುತ್ತಿದ್ದರು. ಆದರೆ UT ಖಾದರ್ನವರು ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವರು ಯಾವಾಗ ಆದರೂ ಅಂದಿನಿಂದ ಹರೀಶ್ ಯೋಜನೆ ಅಂತ ಒಂದು ಯೋಜನೆಯನ್ನು ತಂದು ಯಾರು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿ ಅಪಘಾತದಲ್ಲಿ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಹೋದರು ಅವರಿಗೆ 25,000 ಸರ್ಕಾರವನ್ನೇ ಭರಿಸುವಂಥ ಯೋಜನೆಯನ್ನು ತಂದರು. ಆರೋಗ್ಯ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಬ್ರಾತ್ ಸರ್ಜರಿಯನ್ನು ಮಾಡಿದ ಸಚಿವರು. ಅದರ ನಂತರ ಅವರು ಆಹಾರ ಮತ್ತು ನಾಗರಿಕ ಪೂರೈಕೆ ಸಚಿವರಾದರು. ಎಷ್ಟೋ ವರ್ಷಗಳಿಂದ 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಇಲ್ಲದೆ ನರಳಾಡುತ್ತಿದ್ದರು, ಓಡಾಡ್ತಿದ್ರು ಜನರು. ಆದರೆ ನಮಗೆ ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಆನ್ಲೈನ್ ಮೂಲಕ ಸಿಗುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದರೆ ಅದು ನಮ್ಮ ಆಹಾರ ಮತ್ತು ನಾಗರಿಕ ಪೂರೈಕೆ ಸಚಿವರು. ಇವರ ಸಚಿವ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಇವರು ಅನ್ನಭಾಗ್ಯ, ಅಕ್ಕಿ ಭಾಗ್ಯ, ಕ್ಷೀರ ಭಾಗ್ಯ, ಹಲವಾರು ಭಾಗ್ಯಗಳು ಮಾಡಿದರು. ಇಂದಿರಾ ಕ್ಯಾಂಟೀನ್ ಅಂತ ಒಂದು ಬಡವನು ಎಂದು ಊಟ ಇಲ್ಲದೆ ಮಲಗಬಾರದು, ಊಟ ಇಲ್ಲದೆ ಸಾಯಬಾರದು ಎಂಬ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅವರು ಇಂದಿರಾ ಕ್ಯಾಂಟೀನನ್ನು ಮಾಡಿದರು. ಇವರ ಒಂದು ಅಭಿಪ್ರಾಯದ ಮೇಲೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯರವರು ಅದು ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡಿದರು. ಇಂಥ ಒಂದು MLA ಅವರು ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯ. ಅದರ ನಂತರ ಈ ಸಾರಿಯ ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ. ಈ ಸಾರಿ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೇ ಮತ ಹಾಕೋದು. ಈ ಸಾರಿ ಎಲ್ಲರೂ ಅವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಕ್ರಿಶ್ಚಿಯನರು ಒಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ರು ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ. ಒಂದು 98%, 2% ಬಿಡೋಣ, 98% ಮತವನ್ನು ಕ್ರೈಸ್ತ ಬಾಂಧವರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಇಟ್ಟು ಈ ನಮ್ಮ ಸಚಿವರು ಇವತ್ತು ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ. ಈ ಒಂದು ಸಚಿವರಿಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಚುನಾಯಿಸಿ ವಿಧಾನಸಭೆಗೆ ಕಳಿಸಿದ್ರಾದರೆ ನಮ್ಮ ಪರಿಶ್ರಮ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನರ ಪರಿಶ್ರಮ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕ್ರಿಶ್ಚಿಯನರು ನಮ್ಮ ಚರ್ಚೆ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ, ವಾಳೆ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ, ಡೇಸಿಸ್ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ನಾವು ಪಕ್ಷಕ್ಕಾಗಿ ದುಡಿದಿದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಓಟನ್ನು ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿಗೆ ಹಾಕುವಂಥ ಪರಿಶ್ರಮವನ್ನು ಪಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ UT ಖಾದರ್ ಯಾವಾಗಲೂ ಹೇಳ್ತು ಒಂದು ಮಾತುಂಟು, ನಾನು ನಿಮ್ಮ ಓಟಿಗೆ ಅಪವಾದ ಬರುವ ಕೆಲಸ ಎಂತೂ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ. ಆದರೆ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಅವರ ಮೇಲೆ ಒಂದು ಕಿಂಚಿಂತೂ ಕಳಂಕ ಇಲ್ಲದ ಒಂದು ಸಚಿವರೆಂದರೆ UT ಖಾದರ್ ಅವರು. ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ BJP ಸರ್ಕಾರವು ಇವರಿಗೆ ಕರೆದು 2 ಸಾರಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದೆ. ಈ ಸನ್ಮಾನ ಅವರಿಗೆ ಸಂದ ಸನ್ಮಾನ ಅಲ್ಲ, ನಮಗೆ ಕ್ರೈಸ್ತ ಬಾಂಧವರಿಗೆ, ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ, ಇಡೀ ಉಳ್ಳಾಳ ವಿಧಾನಸಭಾ ಮಂಗಳೂರು ಕ್ಷೇತ್ರದ ಜನರಿಗೆ ಸಂದ ಸನ್ಮಾನ. ಯಾವಾಗ UT ಖಾದರ್ ಅವರಿಗೆ BJP ಸರ್ಕಾರ ಒಂದು ಗುರುತಿಸಿ ಇಡೀ ಸ್ಟೇಟಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ಗುರುತಿಸಬೇಕಾದ್ರೆ ಅವರ ಪ್ರತಿಭೆ ಎಷ್ಟು ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಆಗ್ತದೆ ನಾವು ಉಳ್ಳಾಳದವರು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ. ಯಾಕೆಂದು ಹೇಳಿದರೆ ಇವರ ಹೆಸರಿನ ಮುಂದೆ ಉಳ್ಳಾಳ ಯಾವಾಗಲೂ ಇರ್ತದೆ. UT ಖಾದರ್ ಉಳ್ಳಾಳದ ಶಾಸಕರು. ಮಂಗಳೂರಿನವರು ಹೇಳಿದಾಗ ಕೂಡ ನೀವು UT ಖಾದರ್ನವರ ಊರಿನವರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆದುದರಿಂದ ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದ ನಮ್ಮ ನಗರಾಭಿವೃದ್ಧಿ ಮತ್ತು ವಸತಿ ಸಚಿವ UT ಖಾದರ್ ಅವರಿಗೆ ತಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅಭಿನಂದಿಸುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಸರ್, ತಾವು ಪ್ರತಿ ಸಾರಿ
ನಾವು ನಿಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಆದರೂ ನಮ್ಮ ಕಷ್ಟಕಾಲಕ್ಕೆ ನೀವು ಹಿಂದಿನ ಹಾಗೇನೆ ನೀವು ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗಳಿಗೆ ನಮ್ಮ ಕಷ್ಟಗಳಿಗೆ ಹಿಂದೆಯೂ ನೀವು ಸ್ಪಂದಿಸಿದ್ದೀರಿ. ನಮ್ಮ ಕ್ರೈಸ್ತವರಿಗೆ ಯಾವಾಗಲೂ ಅನ್ಯಾಯ ಆದಾಗ ನೀವು ನಮ್ಮ ಧ್ವನಿಯಾಗಿದ್ದೀರಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ನಮಗೆ ಏನಾದರೂ ಕಷ್ಟ ಬಂದಲ್ಲಿ ವಿಧಾನಸಭೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಷ್ಟವನ್ನು ನಮಗೆ ಆದ ಅನ್ಯಾಯವನ್ನು ನೀವು ನಮ್ಮ ಧ್ವನಿಯಾಗಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರ PAಯನ್ನು ಅಭಿನಂದಿಸಲು ನಾನು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದು ಹೇಳಿದರೆ ಇವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮೇಲೆ ಇವರಿಗೆ ಸಿಕ್ಕಿದ PA ಇವರಿಗಿಂತ ಅತ್ಯುತ್ತಮ. ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ಈಗ UT ಖಾದರ್ ಅವರು ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆದ ನಂತರ ಮೊದಲು ಅವರು ಮಿಸ್ ಕಾಲ್ MLA ಆಗಿದ್ದರು. ನಾವು ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಕಾಯಿನ್ ಹಾಕಿದರೆ ಅವರು ಫೋನ್ ಎತ್ತುತ್ತಿದ್ದರು. ಅದರ ನಂತರ ಅವರ ಬ್ಯುಸಿಯಲ್ಲಿ ನಮಗೂ ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜಿನಾಗೆ ಒಂದು ಸಂಕದಾಗಿ ಇರೋದು ಲಿಬ್ಸತ್ ಅಂದ ಒಬ್ಬ ಅವರ PA. ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಮಿಸ್ ಕಾಲ್ ಕೊಟ್ಟರು ಅವರು ಫೋನ್ ಎತ್ತಿ, ಇಲ್ಲದ್ರೆ ಮಿಸ್ ಕಾಲನ್ನು ನೋಡಿ ಅವರು ನಮ್ಗೆ ಹಿಂದೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಮಗೆ ಮತ್ತು ಸಚಿವರಿಗೆ ಮಾತಾಡುವ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಏನಿರೋದು ಲಿಬ್ಸತ್. ಏನಾದರೂ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸಚಿವರಿಗೆ ಶಾಸಕರಿಗೆ ಕೀರ್ತಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಅದು ನಮ್ಮ ಲಿಬ್ಸತ್ತಿನಿಂದ. ನಮ್ಮ ಯಾವ ಕಷ್ಟಕಾಲದಲ್ಲೂ ಕ್ಲಪ್ತ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನು ಶಾಸಕರಲ್ಲಿ ಮುಟ್ಟಿಸುವಂಥದ್ದು. ಪಕ್ಕನಿವರು ಡೆಲ್ಲಿಯಲ್ಲಿದ್ದರು, ಡೆಲ್ಲಿಯ PA ಅವರಿಗೆ ನಂಬರ್ ಕೊಟ್ಟು ಅವರಲ್ಲಿ ಸಚಿವರಲ್ಲಿ ಮಾಡಿಸುವಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ಲಿಬ್ಸತ್. ಆದುದರಿಂದ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಅವರ ಆಪ್ತ ಸಹಾಯಕ ಲಿಬ್ಸತ್ರವರಿಗೂ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ, ಧರ್ಮಗುರುಗಳು ಅವರಿಗೆ ಹೂಗುಚ್ಚು ನೀಡಿ ಅವರಿಗೆ ಗೌರವಿಸಬೇಕಾಗಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳು ಸಚಿವರಿಗೆ ಆಪ್ತರಾಗಿ ಬೆನ್ನೆಲುಬಾಗಿ ನಮಗೆ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸಿದಂಥ ನಮ್ಮ ಸನ್ಮಾನ್ಯ ಲಿಬ್ಸ್ರವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು. ಸದಾ ಸಚಿವರಿಗೆ ಸಹಾಯಕರಾಗಿ ರಾತ್ರಿ ಹಗಲು ಇರಳು ದುಡಿಯುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಚಿವರು ಇಷ್ಟು ಉತ್ಸಾಹಿಯಾಗಲು ಲಿಬ್ಸ್ರವರು ನಾವು ಪ್ರಮುಖ ಕಾರಣರಾಗ್ತಾರೆ. ನಾನು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ 11 ವರ್ಷ ಮುಗಿಸಿದ್ದೇನೆ. 8 ವರ್ಷ ಬಬ್ಬುಗಟ್ಟೆಯಲ್ಲಿ, ಇದು 4ನೇ ವರ್ಷ ಪಾನೀರ್ನಲ್ಲಿ. ಅವರ ತಂದೆ MLA ಆಗಿದ್ದರು. ನಾನು ಬಬ್ಬುಗಟ್ಟೆಯಲ್ಲಿರುವಾಗ ಅವರ ಮನೆಗೆಲ್ಲ ಹೋಗಿದ್ದೇನೆ, ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಕೆಲವು ಸಮಸ್ಯೆಗಳಿದ್ದಾಗ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ. ದಿವಂಗತ UT ಫರೀದ್ ಯಾವಾಗಲೂ ಸದಾ. ಮತ್ತು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಶಾಲೆ ಆಗುವಾಗ ಅಡಿಗಲ್ಲು ಹಾಕಲು ಉದ್ಘಾಟನೆಗೆಲ್ಲ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಪರಿಚಿತರು. UT ಖಾದರ್ ಅವರ ಮಗ, ಒಂದು ಸರಳತೆಯ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ, ಎಲ್ಲ ಧರ್ಮದವರೊಡನೆ ಎಲ್ಲರೊಡನೆ ಬೆರೆಯುವವರು, ಮಾತಾಡುವವರು, ಯಾವಾಗಲೂ ತಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಂಚರಿಸುವವರು, ಒಂದು ಸರಳ ಸ್ವಭಾವದವರು. ನನಗೊಂದು ನೆನಪು ಬಂತು ಅವರನ್ನು ನೋಡುವಾಗ. ನಾನು ಬಬ್ಬುಗಟ್ಟೆಯಲ್ಲಿದ್ದೆ, ಬೆಳಿಗ್ಗೆ ಪೂಜೆ ಆಯಿತು.
ನಮ್ಮದು ಸಣ್ಣ ಮನೆಯಲ್ಲಿ, ಈ ಪಾನೀರ್ನಾಗೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಮನೆ, ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆಗ ಸಣ್ಣ ಮನೆ, ಎದುರುಗಡೆ ಗೇಟ್, ಒಳಗೆ ಹೋಗುವಾಗಲೇ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಊಟ ಮಾಡುವ ಟೇಬಲ್ ಮತ್ತು ಕುರ್ಚಿ. ಒಂದು ದಿನ ಬೆಳಗ್ಗೆ ಪೂಜೆ ಆಯಿತು. ಒಂದು 7:30ಗೆ ನಮ್ಮ ಅಡಿಗೆಯವರು ಬರುವುದು 8:30 9 ಗಂಟೆಗೆ. ಚಹಾ ನಾನು ಮಾಡೋದು, ತಿಂಡಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಟೆಲ್ನಿಂದ. ಹೀಗೆ ಗೇಟ್ ಹಾಕಿ ನಾನು ಚಹಾ ಕುಡಿಯುತ್ತಿದ್ದೆ. ಬೆಲ್ಲಾಯಿತು. ಹೋಗಿ ನೋಡುವಾಗ ಇವರು ಅವರ ಕಾರಿನಲ್ಲೇ ಅವರೇ ಡ್ರೈವ್ ಮಾಡಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬೇರೆ ಗೊತ್ತಾದರೆ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಜನ ಸೇರ್ತಾರೆ. ಅವರೇ ಒಳಗೆ ಬರುವುದನ್ನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಏನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಏನೂ ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಲ್ಲ. ನೆನಪಿದೆಯಾ ನೆನಪಿಲ್ವಾ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಏನು ತಿಂಡಿ ಇತ್ತು, 50-50 ಮಾಡಿದ್ದೆವು. ಚಹಾ 50-50. ಹೀಗೆ ಹೇಳದೆ ಬಂದಿದ್ದರು. ಹೇಳಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಆದರೆ ಬಹುಶಃ ನಾವು ಬೇರೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಏನೋ ಒಳ್ಳೆ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಅವರಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ನಿತ್ಯಾಧಾರ್ ನಗರದವರು ಒಬ್ಬಿಬ್ಬರು. ಹಾಗೆ ಒಬ್ಬ ಸರಳ ಸ್ವಭಾವದವರು, ಯಾವಾಗಲೂ ಅವರಲ್ಲಿ ಹೋದಾಗ ಸ್ಪಂದಿಸುವವರು, ಯಾರನ್ನು ಅವರನ್ನು ಭೇಟಿ ಮಾಡ್ಬೋದು, ಎಲ್ಲೇ ಅವರು ಹೋಗ್ಬೋದು, ಜನರು ಸಿಗ್ತಾರೆ, ಮೀಟ್ ಆಗ್ತಾರೆ. ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಪೊಲೀಸರೆಲ್ಲ ಇದ್ದಾರೆ. ಆಗ ಸರಳತೆ ಅಂದರೆ ಅವರಿಗೆ ಯಾರೂ ಬೇಡ, ಎಲ್ಲರೊಡನೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿರುವವರು. ಈಗ ಅವರು ಶಾಸಕರು, ಸಚಿವರು, ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ. ಭಯಂಕರವಾದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ ಮತ್ತು ಜಾಗರೂಕತೆ ಸಹ ಮಾಡಬೇಕು. ಒಬ್ಬರವರು ಚುನಾಯಿತರಾಗಿ ಬಂದವರು ಈ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ. 3 ಜಿಲ್ಲೆಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು. ಎಷ್ಟರಲ್ಲಿ? 8ರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು. ಈಗ 3 ಜಿಲ್ಲೆಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಉಂಟೆಂದು ಹೇಳ್ತಾರೆ. ಅವರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದಾರ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಅನೌನ್ಸ್ ಆಗಿದೆ. ಹೀಗೆ ಅವರು ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಈ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತಿಸಲಿಕ್ಕಿದೆ. ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ಒಂದು ಜಿಲ್ಲೆಯನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪಡಿಸಲಿಕ್ಕಿದೆ. ನಮಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇಸರ. ಅವರು ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು. ಅವರು ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮಲ್ಲೇ ಇದ್ದಿದ್ರೆ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಸಚಿವರಾಗಿದ್ದರೆ ಬಹುಶಃ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ತಿತ್ತು ಕಾಣಬೇಕು. ಎನ್ನುವೆ ನಾವು ಕ್ರೈಸ್ತರು ವಿಶಾಲ ಮನೋಭಾವದವರು, ಆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳುವ. ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರ, ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ. ಜಾಸ್ತಿ ನಾನು ಮಾತಾಡೋಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೆ ಅವರು ಪರಿಚಿತರು ಅವರ ತಂದೆಯ ಕಾಲದಿಂದ. ನಾವು ನಂಬುವಂಥ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಅವರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದಿಸಲಿ. ಅವರು ಸಚಿವರು, ಶಾಸಕರು, ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು, ತುಂಬ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ. ತಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಏನೂ ಪಕ್ಷಪಾತ ಮಾಡದೆ, ಆಚೆ ಈಚೆ ಮಾಡದೆ, ನಿರ್ಭೀತರಾಗಿ ತಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಲಿಕ್ಕೆ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಅವರಿಗೆ ಬುದ್ಧಿಶಕ್ತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಅವರು ಸಂಬಂಧಪಟ್ಟವರು. ಆದುದರಿಂದ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸಾಮರಸ್ಯ ಇನ್ನೂ ಬಲಗೊಳ್ಳಲಿ ಎಂದು ದೇವರಲ್ಲಿ, ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ, ನಮ್ಮ ಸನ್ಮಾನ್ಯ UT ಖಾದರ್ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ, ನಮ್ಮ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಪರವಾಗಿ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರಿ, ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ, ಅವರ ಭವಿಷ್ಯ MLA ಆಗಿ ಉಜ್ವಲವಾಗಲಿ, ನಿರಂತರ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಗೆ, ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಅವರ ಸೇವೆಯು ಲಭಿಸುವಂತಾಗಲಿ ಎಂದು ಮಗದೊಮ್ಮೆ ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸ್ತೇನೆ. ಇತಿಹಾಸ ಪ್ರಸಿದ್ಧ ಹಾಗೂ ಪವಿತ್ರವಾದ ಪನೀರ್ ಚರ್ಚಿನ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವಂಥ ಈ ಒಂದು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಜವಾಬ್ದಾರಿ ಮತ್ತು ಗೌರವ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡುವಂಥ ಈ ಒಂದು ಸಮಾರಂಭದ ಹಾಗೂ ಮಾಹಿತಿ ಶಿಬಿರದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತಹ ಹಾಗೂ ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನ ವಹಿಸಿಕೊಂಡು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತನ್ನ ಎಲ್ಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನ, ಸಲಹೆ, ಸೂಚನೆ ನೀಡಿದಂತಹ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆದರಣೀಯರು, ನಮಗೆಲ್ಲ ಗೌರವರಾಗಿರುವಂಥ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಡೆನ್ನಿಸ್ ಸುವಾರಿಸ್ ಅವರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆಶೀರ್ವಾದಗೈದಂತಹ, ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಬಹುಮಾನಂತಹ ಶ್ರೇಷ್ಠ ಭಗಿನಿಯಾದಂತಹ ಸಿಸ್ಟರ್ ಎಂ ಸುಶೀಲಾ ಸ್ವಿಕರ್ ಅವರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತಂಥ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಎಲಿಯಾಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರೇ, ಆತ್ಮೀಯಂತ ಡೆನ್ಜಿಲ್ ಅವರೇ, ಆತ್ಮೀಯಂತ ಆಲ್ವಿನ್ ಅವರೇ, ಅದೇ ರೀತಿ ಸನ್ಮಿತಂತ ಸ್ಟ್ಯಾನಿರ್ ಅವರೇ, ರೂವಿಟರ್ ಅವರೇ, ನಮ್ಮ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅವರೇ, ಸೈನ್ಸ್ ನಮ್ಮ ಸಿಸ್ಟರ್ ರೀಟಾರ್ ಅವರೇ,
ನಮ್ಮ ನಿತ್ಯಾದರ್ನ ಮಾಜಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷನ ಮಾತನಾದಂಥ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅವರೇ, ಪಿಯೂಷ್ ಇಂತೇರವರೇ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರೂಪಿಸಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಮಿತ್ರರೇ, ಮುಂದಿರುವ ಎಲ್ಲ ಇಗರ್ಜಿಯ ನಮ್ಮ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳೇ, ಕ್ಯಾಥಲಿಕ್ ಸಭಾದ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳೇ, ICM ಇನ್ನಿತರ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳೇ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಬಂಧು ಮಿತ್ರರೇ, ಪ್ರಥಮವಾಗಿ ಬರುವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ತಡವಾಗಿದೆ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಕ್ಷಮೆ ನಾನು ಯಾಚಿಸ್ತೇನೆ. ಎರಡನೇದು, ಕ್ಯಾಥಲಿಕ್ ಸಭಾ ಮಂಗಳೂರು ಪ್ರದೇಶ ಹಾಗೂ ಪನೀರ್ ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರನ್ನು ನಾನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ ಶುಭಾಶಯ ಸಲ್ಲಿಸುವಂಥದ್ದು. ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಡೆನ್ನಿಸ್ ಮಾರಿಸ್ ಮತ್ತು ಇಂಥರ ಸಲಹೆ ಸೂಚನೆ ಮೇರೆಗೆ ತಾವಿಲ್ಲಿ ಒಂದು ಮಾಹಿತಿ ಶಿಬಿರವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳುವ ಮೂಲಕ ಬಹುಶಃ ಜನರ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಮಧ್ಯೆ ಒಂದು ಕೊಂಡಿಯಾಗಿದ್ದುಕೊಂಡು ತಮ್ಮ ಕೆಲಸವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಿ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿದ್ದ ಹಲವಾರು ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಪ್ರಯೋಜನ ಪಡೆದುಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ವ್ಯಾಪ್ತಿಯ ಜನಸಾಮಾನ್ಯ ತಾವು ಇವತ್ತು ಕಾರಣಭೂತರಾಗಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾನು ವಿಶೇಷ ಶುಭಾಶಯ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ತುಮಕ ಸಗ್ಲಾಂಗ್ ಈ ಸಮಾರಂಭ ಶುಭಾಶಯ. ಸರಿಯಾ? ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಜನಸಾಮಾನ್ಯ ಕೊಂಡಿಯಾಗಿದ್ದ ಯಾಕೆ ಅತ್ಯಾಗತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಯಾವುದೇ ಕಾನೂನು ಮತ್ತು ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ಯಾವುದೇ ರೂಲ್ಸು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಜನರ ಭಾಗವಹಿಸುವಿಲ್ಲದೆ ಯಶಸ್ವಿ ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಆ್ಯಂಟಿ ಡೌರಿ ಕಾನೂನು ಇದೆ, ಡೌರಿ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಆ್ಯಂಟಿ ಕರಪ್ಷನ್ ಕಾನೂನಿದೆ, ಕರಪ್ಷನ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಆ್ಯಂಟಿ ಪಾವರ್ಟಿ ಕಾನೂನಿದೆ, ಪಾವರ್ಟಿ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಆ್ಯಂಟಿ ಕಮ್ಯುನಲ್ ಕಾನೂನಿದೆ, ಕಮ್ಯುನಲಿಸಮ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಆ್ಯಂಟಿ ಟೆರರಿಸ್ಟ್ ಕಾನೂನಿದೆ, ಟೆರರಿಸ್ಟ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸೊ ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಮಾಜದ ಬದಲಾವಣೆ ಅದು ಕಾನೂನು ಮತ್ತು ರೂಲ್ಸಿಂದ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲಿಯ ತನಕ ಜನಸಾಮಾನ್ಯರು ಜನಜಾಗೃತಿಯಾಗಿ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸ್ತಿಲ್ವೋ ಅಂಥವರೆಗೆ ಬರೀ ಕಾನೂನಾಗೇ ನಿಲ್ಲುವಂತ ನಾವು ಇವತ್ತು ನೋಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ರೀತಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಕ್ಯಾಥಲಿಕ್ ಸಭಾದವರು ಇಲ್ಲಿರುವುದು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಿತ್ರರ ವಿಶೇಷವಾದ ಸಹಕಾರ ಪಡೆದುಕೊಂಡು ಈ ರೀತಿಯ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳುವ ಮೂಲಕ ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟದ ಜನಜಾಗೃತಿಯ ಕ್ರಾಂತಿಕಾರಿ ಬದಲಾವಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವತ್ತು ಪನೀರ್ ಚರ್ಚ್ ಮುಖಾಂತರ ಆಗಿದೆ ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ನಾನು ಇವತ್ತು ಮಾಡುವಂಥದ್ದು. ಸೊ ತಾವು ಯಾರೆಲ್ಲ ಇವತ್ತು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀರ, ನೀವು ಇದರ ಪ್ರಯೋಜನ ಪಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಮತ್ತು ಯಾರು ಇಲ್ಲಿಗೆ ಬರಲಿಲ್ಲ ಮತ್ತು ಯಾರು ಅಶಕ್ತರಾಗಿ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಮನೆಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಆ ವಿಚಾರವನ್ನು ಮುಟ್ಟಿಸುವಂಥ ಜವಾಬ್ದಾರಿ ನೀವು ಕೂಡ ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಕ್ಯಾಥಲಿಕ್ ಸಭಾದ ಕನಸನ್ನು ತಾವೆಲ್ಲ ನನಸು ಮಾಡಬೇಕು ನಾನು ಬಯಸಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಒಂದು ಸೋದರನಾಗಿ ನನಗೆ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷ. ಪನೀರ್ ಚರ್ಚ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯ ಎಲ್ಲರಿಗೂ, ಗುರುಗಳಿಗೂ ಸಿಸ್ಟರ್ಗಳಿಗೂ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಊರಿನ ಸರ್ವರಿಗೂ ಕೂಡ ನನ್ನ ಅಭಿನಂದನೆ ನಾನು ವೈಯಕ್ತಿಕವಾದ ನನ್ನ ಕತೆಗೆ ನಾನು ಇವತ್ತು ಸಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಬಹುಶಃ ಚುನಾವಣೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಯಾವುದೇ ಕೂಡ ಮಾನಸಿಕವಾದ ಕಿರುಕುಳ ಕೊಡದೆ, ಯಾವುದೊಂದು ವಿಚಾರ ಇಲ್ಲದೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವಾದಿಸಿ ನೀವು ಗೆದ್ದು ಬನ್ನಿ, ಬೇರೆಲ್ಲ ವಿಚಾರ ಮತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಳಿಸುವಂಥ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ವಿಶಾಲ ಹೃದಯದ ಒಂದು ಪ್ರದೇಶವಾಗಿ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಯಾವುದು ಇಲ್ಲಿರಲ್ಲ. ನೀವು ಗೆದ್ದು ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳುವ ಎಲ್ಲ ಒಂದು ಆ ಒಂದು ವಿಶೇಷ. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಚರ್ಚ್ಗಳ ಭೇಟಿಗೆ ಹೋದಾಗ ಅಲ್ಲಿ ಒಂದೇ ಏನು ಕೆಲಸದ ಮತ್ತೆ ನೋಡುವ, ಈಗ ನೀವು ಗೆದ್ದು ಬನ್ನಿ ಅಂತೇಳಿ ನಮಗೆ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟದನ್ನು ನಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಇವತ್ತು ಮರೀಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ಅವಕಾಶ ನಾನು ಇವತ್ತು ಮಾಡುವಂಥದ್ದು. ಆದ ಕಾರಣ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ವಿಚಾರ ಇದೆಯಾ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದರೆ ನಾವು ಅದರ ಮುಂದೆ ನಿಂತು ಪ್ರಥಮ ಆದ್ಯತೆ ಮೇಲೆ ಆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ನಾನು ಕೂಡ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸುವಂಥ ಅವಕಾಶ ನಾನು ಇವತ್ತು ಬಯಸುವಂಥದ್ದು. ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಶಾಸಕನಾಗಿ ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್ ಡೆನ್ನಿಸ್ ಮಾರಿಸ್ ಹೇಳಿದಾಗೆ ನಾನು ಶಾಸಕನಾಗುವ ಮೊದಲೇ ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡ್ಕೊಂಡು ನನ್ನ ತಂದೆ ಶಾಸಕರಾಗಿದ್ದು ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗ ನಾನು ಆ ಪ್ರದೇಶ ಹೋಗಿದ್ದೆ. ಇವತ್ತು ನಿತ್ಯಾದರ್ ನಗರವಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಫಸ್ಟ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾನು ನೋಡಿದ ಮಟ್ಟಿಗೆ ಅದು ವಿಶೇಷ ಕಾರಣಭೂತ ಅಂತ. ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದರೆ ಆವಾಗ ಅಲ್ಲಿ ಇಡೀ ಕಾಲೋನಿಯಲ್ಲಿ ಒಂದೇ ಒಂದು ಪೀಸ್ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಬಿಡಿ, ಒಂದು ದಾಮಾರ ಒಂದು ಅಂಶ ಜಲ್ಲಿ ಒಂದು ಅಂಶ ಇರಲಿಲ್ಲ. ಲೈಟ್ ಕಂಬ ಲೈಟೇ ಇಲ್ಲ. ನಮಗೆ ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಡಿ ಅಂತೇಳಿ ಹಲವಾರು ಸಲ ಸಭೆ ಸೇರಿದ್ದು ಕೂಡ ಇವತ್ತಿದೆ. ಆವಾಗ ಮುಖ್ಯ ರಸ್ತೆಯಿಂದ ಅಡ್ಡ ರಸ್ತೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಭಾಳಷ್ಟು ಬೇರೆ ಬೇರೆ ತಕರಾರು ಕೂಡ ಅದೆಲ್ಲ ಕೂಡ ಇಂಜಿನಿಯರ್ ಹೇಳಿದ್ರು ಆಗುವುದಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ. ಫಾದರ್ ಮುಂದೆ ನಿಂತು ಅದನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಇವತ್ತು ಕೆಳಗೆ ಹೋಗುವಂಥದ್ದು. ಅಲ್ಲಿ ಶಾಲೆ ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭ ಆಗುವಾಗ ಶಾಲೆಗೆ ಬೋರ್ವೆಲ್ ಬೇಕಂತ ಹೇಳಿದಾಗ ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ದಿನೇಶ್ ಗಟ್ಟಿಯಾರ್ ಅವರು ಕೌನ್ಸಿಲರ್ ಅವನಿಗೆ ಹೊಡಿಬಾರ್ದಂತೇಳಿ ನಾನು ಮತ್ತು ಬಜಿ ರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆಗೆ ನಿಂತು ಅಲ್ಲಿ ಬೋರ್ ಹೊಡಿಸುವಂಥದ್ದು ಕೂಡ ಆಗ ಫಾದರ್ ಧೈರ್ಯವಾಗಿ ಮುಂದೆ ನಿಂತ ಸಂದರ್ಭ. ಸೊ ಇದೆಲ್ಲ ಇವತ್ತು ನೀವು ಹೋದರೆ ಅಲ್ಲಿ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಇಲ್ಲ, ರಸ್ತೆ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೂಡ ಆದಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ, ಕಂಬ ಇಲ್ಲದಂಥ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೂಡ
ಲೈಟ್ ಆಗುವಂಥದ್ದು ಅಂತ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಅವಕಾಶ ಇವತ್ತು ಆಗುವಂಥದ್ದು. ಆದ ಕಾರಣ ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ಅವತ್ತಿನ ಕಾಲದಿಂದಲೂ ಕೂಡ ಆ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಶಾಲೆ ಇರಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ತಮ್ಮ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕೂಡ ತಮ್ಮ ದೂರದರ್ಶಿತ್ವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಕ್ಷೇತ್ರ ಶಾಸಕನಾಗಿ ಸಚಿವನಾಗಿ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಪ್ರಾಮಾಣಿಕತೆ ಮತ್ತು ಬದ್ಧತೆಯಿಂದ ಯಾವೊಂದು ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸ ಇವತ್ತು ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಡ್ಕೊಳ್ಳೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಾನು ಖಂಡಿತವಾಗಿ ನಾನು ಮಾಡ್ತೇನೆ. ಬಹುಶಃ ನನಗೆ ಫಸ್ಟ್ ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವನಾಗಿ ಸಿಕ್ಕುವಂಥ ಅವಕಾಶ ಇವತ್ತು ಆಯಿತು. ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವನಾದ ನಂತರ ನನಗೆ 3 ವರ್ಷ ನಂತರ ನನಗೆ ಆಹಾರ ಸಚಿವನಾಗಿ ಸಿಕ್ಕ ವಿಚಾರ ಆಯಿತು. ಈ ಸಲ ಕೂಡ ನಾನು ಯಾವುದೇ ಒಂದು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಲಿಲ್ಲ. ಈ ಸಲ ನನಗೆ 2, ಒಂದು ವಸತಿ ಮತ್ತು ನಗರದ ಅಭಿವೃದ್ಧಿ 2 ಖಾತೆ ಜವಾಬ್ದಾರಿತ ಖಾತೆ ಸಿಕ್ಕುವಂಥ ಅವಕಾಶ ಕೂಡ ಇವತ್ತು ಆಗಿದೆ. ಸೊ ಏನಾಗಿದೆ, ದೇವರು ನನ್ನ ಹತ್ರ ವಸತಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ಆಹಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ಆರೋಗ್ಯದ ಕೂಡ ಇವತ್ತು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಂಡ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಆಗಿದೆ. ಸೊ ಅದರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಗರದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಹಾಗೆ ಹಲವಾರು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನನ್ನ ಇಡೀ ರಾಜ್ಯದ ಮಟ್ಟದ ಎಲ್ಲ ಸ್ಮಾರ್ಟ್ಸ್ ಇರಲಿ ಇನ್ನೊಂದಿದೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅದನ್ನು ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಸೊ ಈ ನಗರ ಪ್ರದೇಶ ಕೂಡ ಇವತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿಪಡಿಸುವಂಥ ಕೆಲಸಕ್ಕೆ ನಾವು ಇವತ್ತು ಮುಂದೆ ಆಗ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ವಸತಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಕೂಡ ಕ್ರಾಂತಿಕಾರಿ ಬದಲಾವಣೆ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ತರಲಿಕ್ಕೆ ಮನೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಉಪಮುಖ್ಯ ಎಲ್ಲ ಸಹಕಾರ ಮುಡಿದುಕೊಂಡು ನಾವು ಮುಂದಿನ ದಿನದ ಚಾಲನೆ ಕೊಡ್ತೇವೆ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರ ನಮಗೆ ಇರುವಲ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಬೇರೆ ಯಾವುದೇ ವಿಚಾರ ಕೂಡ ನಾವು ಮುಂದೆ ನಿಂತು ಜೊತೆಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಂಥ ಮನೋಭಾವವನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಖಂಡಿತವಾಗಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳುವಂಥ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇವತ್ತು ಬಯಸುವಂಥದ್ದು. ಒಂದು ಪ್ರದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸೇರಿಕೊಂಡು ಇಡೀ ಪ್ರದೇಶ ನಮ್ಮ ಒಂದು ವಿಷಯ ಒಂದು ಮನೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೋಡಿಕೊಂಡು ಹೋಗುವಂಥ ಅವಕಾಶ ಆಗಬೇಕು. ಯಾವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ತೇವೋ ಜನರ ಸಹಕಾರ ನಮಗೆ ಇವತ್ತು ಅತ್ಯಗತ್ಯವಾಗಿ ಇವತ್ತು ಬೇಕಾಗುವಂಥ ವಿಚಾರ ಕೂಡ ಇವತ್ತು ಆಗುವಂಥದ್ದು. ಕುಡಿಯೋ ನೀರಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗೆ ಈಗಾಗಲೇ ನಾನು ಮಾಸ್ಟರ್ ಪ್ಲ್ಯಾನನ್ನು ತಯಾರಿಸಿಕೊಂಡು ಒಂದು ಹಂತಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಬಂದು ನಿಂತಿದೆ. ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬಹುಶಃ ಅನುಷ್ಠಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನವೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದೆ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಅದೇ ರೀತಿ ಹೌಸಿಂಗ್ ಸ್ಕೀಮ್ಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಕೂಡ ಇವತ್ತು ಆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಈ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಮನೆ ಇಲ್ಲದವರಿಗೆ ಮನೆ ಒದಗಿಸುವಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆ ಕೂಡ ನಾವು ಇವತ್ತು ಚಾಲನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಇವತ್ತು ತೀರ್ಮಾನ ಇವತ್ತು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಬಹುಶಃ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆ ಸಲಹೆ ಸೂಚನೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಅವತ್ತು ಹಲವಾರು ವರ್ಷದಿಂದ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ಮುಂದಿನ ದಿನದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಲಹೆ ಸೂಚನೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ನಮಗೆ ಅತಿ ಅಗತ್ಯ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟಿನ ಹಿನ್ನಡೆ ಆಗಿದೆ. ಬಹುಶಃ ಮತ್ತೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಬಂದೇ ಬರ್ತದೆ ಎಂಬ ವಿಶ್ವಾಸ ನಾವೆಲ್ಲ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಆಗಬೇಕು. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದಲ್ಲಿ ಇದೆಲ್ಲ ಸ್ವಾಭಾವಿಕ. ಜನ ಕೊಟ್ಟ ತೀರ್ಮಾನವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಇವತ್ತು ತಲೆಬಾಗಿ ಅದು ಜನಾದೇಶವನ್ನು ಪಡೆದೇ ಕೊಳ್ತೇವೆ. ಜನರ ಅಭಿಪ್ರಾಯ ಬರೀ 6 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಬದಲಾವಣೆ ಆಗೇ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ನನಗೆ ಇವತ್ತು ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮಗೂ ನಾವೆಲ್ಲ ಸಣ್ಣ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ಓದಿದವು. 1969 ಆವಾಗ ಇಬ್ಬಾದಾಗ ಕೂಡ ಹೇಳಿದರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೇನು ಭವಿಷ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ. ಮತ್ತು 72ರಲ್ಲಿ ತಂಪಿಂಗ್ ಮೆಜಾರಿಟಿ ಮುಖಾಂತರ ಪಕ್ಷ ಬರಲಿಕ್ಕಾಯಿತು. 78ರಲ್ಲಿ ವಿಭಾಗ ಆದಾಗ ಹೇಳಿದರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಎಲ್ಲ ಮುಗೀತು, ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಸೋತ್ರಿಂದ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ ಅಂತೆಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ 80ರಲ್ಲಿ ಬಂದು ಮತ್ತೆ ತಂಪಿಂಗ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬರುವಂಥ ಅವಕಾಶ ಆಯಿತು. 83 ಮತ್ತು 85 ಸೋತಾಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಭವಿಷ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಹಲವಾರು ಜನ ಇವತ್ತಿದ್ದಾರೆ. 89ರಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಸ್ಪಷ್ಟವಾದ ಬಹುಮತ ಬಂತು. 94ರಲ್ಲಿ ಬರೀ 30 ಸೀಟು ಬಂದಾಗ ಹೇಳಿದ್ರು ಇನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಹೇಳಿ ಮುಗಿತು ಕತೆ, ಇನ್ನೇನು ಚಾನ್ಸೇ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ 99ನಲ್ಲಿ ಸಿಂಗಲ್ ಮೆಜಾರಿಟಿ ಬರುವಂಥ ವಿಚಾರ ಆಯಿತು. 2004, 2008ರಲ್ಲಿ ಇನ್ನಡದ ಕೂಡ ಇದೇ ಮಾತಿತ್ತು, 25 ವರ್ಷ ತನಕ ಬರೋದಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ. ಬಹುಶಃ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಲ್ಲ 2013ರಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಸಿಂಗಲ್ ಮೆಜಾರಿಟಿ ಬರುವಂಥ ವಿಚಾರ ಇವತ್ತು. ಸೊ ಜನರ ಅಭಿಪ್ರಾಯ ಮತ್ತು ಬದಲಾವಣೆ ಆಗ್ತಾ ಇರ್ತದೆ. ಕೆಲವೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಬಹಳ ಸ್ಪಷ್ಟತೆಯಿಂದ ಇವತ್ತು ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಬಹುಶಃ ಎಲ್ಲ ಬಹಳ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಜನರಿಗೆ ಆ ಅಭಿಪ್ರಾಯಗಳು ಬದಲಾವಣೆಗೆ ಬಂದೇ ಬರ್ತವೆ ವಿಶ್ವಾಸ ಇವತ್ತಿದೆ. ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಮತ್ತು ಧೈರ್ಯದಿಂದ ಬಹುಶಃ ನಿಲ್ಲುವಂಥ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಆಗಲೇಬೇಕು. ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಎಲ್ಲ ವರ್ಗದವರಿಗೂ ಕೂಡ ಧೈರ್ಯ, ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ, ನೆಮ್ಮದಿಯ ಸಮಾಜ, ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಕರ್ನಾಟಕ ಮತ್ತು ಬಲಿಷ್ಠವಾದ ಭಾರತ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಪೂರಕವಾಗುವಂಥ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೂಡ ಭಾಳ ಸ್ಪಷ್ಟತೆ ನಿಲ್ಲುವಂಥ ವಿಚಾರ ಇವತ್ತು ಆಗುವಂಥದ್ದು. ನಿಮ್ಮ ಸಮಾಜ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ವಿಶೇಷ ಶಕ್ತಿ ಕೊಟ್ಟಂಥ ಇವತ್ತು ಸಮಾಜ ಆಗಿದೆ. ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ನಾವು ನೆನಪಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ತೇವೆ ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ, ಯಾವುದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಹಕಾರ ಪಡೆದುಕೊಂಡು ನಿಮಗೆ ಆ ಒಂದು ಅದನ್ನು ನಮ್ಮನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸುವಂಥ ಸದಾ ಅವಕಾಶ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಇದೆ ಅಂತ ನಾನು ಕೂಡ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇವತ್ತು ಇಚ್ಛಿಸುವಂಥದ್ದು. ಆದ ಕಾರಣ
ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ಅತಿಥಿ ಸ್ಕೂಲ್ ಈ ಒಂದು ಪ್ರದೇಶ ಇವತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಧಾರ್ಮಿಕ ಸಂಸ್ಥೆಗಳು ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲ್ ಬಂದ ನಂತರ ಮತ್ತಷ್ಟು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಿದೆ. ಕಾಲೇಜುಗಳು ಎಲೋಶಿಯಸ್ ಬಹುಶಃ ಈ ಒಂದು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಈಗ ಉಲ್ಲಾಲ ತೊಕ್ಕೋಟಲಿಂದ ಮತ್ತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗುವ ಪ್ರದೇಶ ಅಂದರೆ ಇವತ್ತು ಕೋಟೆಕಾರಿಂದ ದೇಲಕಟ್ಟೆಗೆ ಸಂಪರ್ಕಿಸುವಂಥ ರಸ್ತೆ, ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಇದೆ, ಇದು ಹೋಮಿಯೋಪತಿ ಕಾಲೇಜ್ ಇರುವಂಥದ್ದು ಮತ್ತು ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕಾಲೇಜ್ಗೆ ಹೋಗುವಂಥ ಸಂಪರ್ಕ ರಸ್ತೆಗಳು ಅತ್ಯಂತ ಭವಿಷ್ಯದ ಪ್ರದೇಶ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಜಾಗವನ್ನು ಮಾರಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ, ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಟ್ರಿಬಲ್ ರೇಟ್ ಆಗುವಂಥ ಚಾನ್ಸ್ ಇವತ್ತು ಖಂಡಿತವಾಗಿ ಇವತ್ತು ಆಗ್ತದೆ. ಆದ ಕಾರಣ ಇಟ್ಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಖಂಡಿತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಆ ಬದಲಾವಣೆ ಬಂದೇ ಬರ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಹಾಗೆ ಈ ಹಿಂದೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇನ್ನಷ್ಟು ಉತ್ತಮವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಕೆಲಸ ಜವಾಬ್ದಾರಿನ ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ತಾ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ಈಗಾಗಲೇ ನಿಮ್ಮ ನಗರ ಈ ಒಂದು ಕೋಟೆಕಾರ ನಗರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯನ್ನು ನಾನು ನಗರಸಭೆಯಾಗಿ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತ್ ಇವತ್ತು ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಮಾಡಿ ಇದಕ್ಕೆ ವಿಶೇಷ ಅನುದಾನ ಬರೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಇವತ್ತು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. 5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಇಲ್ಲಿಗೆ ವರ್ಷಕ್ಕೆ ವಿಶೇಷ ಅನುದಾನ ಪ್ಲಸ್ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು ಕೂಡ ಇವತ್ತು ನಮಗೆ ವರ್ಷ ಕೂಡ ಅನುದಾನ ಬರುವಂಥದ್ದು. ಸೋಮೇಶ್ವರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯನ್ನು ಪುರಸಭೆಯಾಗಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಯಾಕಂದರೆ ಎಲ್ಲ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕೆಂಬ ಇದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವು ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡದ್ದು. ಬಹುಶಃ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರವನ್ನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ಇವತ್ತು ಯಾಚಿಸಿಕೊಂಡು ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆಯಲ್ಲಿ ಬಹುಶಃ ನಮ್ಮನ್ನು ಕೂಡ ಯಾವಾಗ ಸೇರಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವು ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದಂತಹ ಫ್ರಾಂಕಿ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ದೀನಾಥ್ ದೇಸಾ, ರೆಹಮಾನ್ ಮತ್ತು ಶ್ರೀಮತಿ ಲೀನಾ ಡಿಸೋಜ ಇವರನ್ನೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಳ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಗುರುತಿಸಿಕೊಂಡು ತಾವು ಗೌರವಿಸಿದ್ದೀರಿ. ಅದನ್ನು ಕೂಡ ನಾನು ಮೆಚ್ಚುತ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದರೆ ಈಗ ಯಾರಾದೊಬ್ಬ ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದರೆ ತುಂಬ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಅವನಿಗೆ ಬೈಯೋದು ಜಾಸ್ತಿ, ಅವನು ಹಾಗೆ ಮಾಡ್ತಾನೆ ಹೀಗೆ ಮಾಡ್ತಂತೇಳಿ. ಅದೇ ನೀವು ಬಹುಶಃ ಇಲ್ಲಿ ಕರೆಸಿ ಅಂಥವ್ನು ಗುರುತಿಸಿ ಅವರಿಗೆ ಶಾಲ್ ಹಾಕಿ ಇನ್ನಷ್ಟು ಉತ್ತಮವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಂಡೊಂದು ಪ್ರೇರಣೆ ಮತ್ತು ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸ ಇದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಮಾದರಿಯಾಗುವಂಥ ಕೆಲಸ ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಸಹಕಾರ ನಾನು ಇವತ್ತು ಬೇಡಿಕೊಂಡು ಬಹುಶಃ ಒಬ್ಬ ಶಾಸಕನಿಂದಲೂ ಒಬ್ಬ ಸೇವಕನಾಗಿ ನಿಮ್ಮ ಜನ ಬಂದಿದ್ದು ನನ್ನ ಸೇವೆ ನಾನು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ನಾನು ಕೇಳಿ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.